नमस्कार मेरे डुग्गर प्रदेश दे मेरे मित्रो, मेरे दोस्तो और डोगरी प्रेमियो। मित्रो, इक सनेहा कार्यक्रम दे भाग 264 दे विच अज्ज इक बारी फ्ही परतियै तुंदा मता मता स्वागत, मता मता मलाल करदा ऐ जेके डोगरा आर्टिस्ट प्रमोशन ग्रुप ते कन्नै ग्रुप मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी। ते मित्रो, हर भाग आह्ला लेखा अज्ज दे भाग दे विच बी अस डुग्गर प्रदेश दी इक बड़ी गै प्रसिद्ध शख्सियत दे कन्नै तुंदी मलाटी करवान लगे आं, जिंदे जीवन दा तत्थ गै मां बोली डोगरी, अपनी जेह्ड़ी डोगरा संस्कृति ऐ, ओह्दे प्रति इक बड़ा बड्डा समर्पण लेइयै निरंतर प्रयासरत साढ़े अज्ज दे आए दे मेहमान जेह्ड़े न, इक वरिष्ठ पत्रकार, ओह्दे कन्नै गै इक प्रसिद्ध समाज सेवक और ओह्दे कन्नै गै इक, मैं तुसें सनाई देआं कि डोगरा संस्कृति दे विशेषज्ञ न। मैं सारें कोला पैह्ले तारुफ करवां साढ़े अज्ज दे आए दे मेहमान श्रीमान जोरावर सिंह जम्वाल साहब। जम्वाल साहब, तुंदा साढ़े इक सनेहा कार्यक्रम च मता मता स्वागत ऐ, मता मता मलाल ऐ। बहुत बहुत धन्यवाद संदीप जी। सर, मैं गल्ल करां तां पैह्ले तुसें गी अपने कार्यक्रम दे बारे च सनाई देआं कि साढ़ा एह् कार्यक्रम जेह्ड़ा ऐ इक सनेहा, एह्दा अज्ज अस 264वां भाग करा करने आं। बहुत मुबारक आह्ली गल्ल। और एह्दे जेह्ड़े 263 भाग अस पैह्ले डुग्गर प्रदेश दी बक्ख-बक्ख उ'नें शख्सियतें दे कन्नै करी चुके दे आं, जि'नें मां बोली डोगरी दा झंडा बुलंद करियै जां डुग्गर प्रदेश दे विच किसे किस्म दी समाज सेवा देइयै जेह्ड़े अपना कर्तव्य नभा करदे न, उ'नेंगी अस इस मंच दे उप्पर लेइयै आए। उं'दे जीवन दा संघर्ष, परिश्रम, मेहनत जेह्ड़ी ऐ, उसी असें अपने दर्शकें दे कन्नै सांझा कीता। ते अज्ज दे इस भाग दे विच असें श्रीमान जोरावर सिंह जम्वाल जी दे बारे च जानने दा प्रयास करना ऐ, तुंदा जेह्ड़ा संघर्ष ऐ उसी खंगालने दा प्रयास करना ऐ और कोशिश करनी ऐ कि ओह् सारे दा सारा सफर जेह्ड़ा कि इक समर्पण ऐ मां बोली डोगरी, अपनी संस्कृति दे चरणें दे विच, उसी इक बेहतरीन तरीके दे कन्नै अस सांझा करचै अपने दर्शकें दे कन्नै। और सारी गल्ल कत्थ मां बोली डोगरी च होनी ऐ। जी, बिल्कुल। अगर इजाजत होऐ ते शुरू करचै? बिल्कुल, मालिक, बिल्कुल। ते लओ जी मेरे मित्रो, मेरे दोस्तो और डोगरी प्रेमियो, शुरू ऐ कार्यक्रम इक सनेहा दा भाग 264 ते पैह्ला सवाल प्रसिद्ध समाज सेवक, वरिष्ठ पत्रकार, विशेषज्ञ डोगरा संस्कृति दे श्रीमान जोरावर सिंह जम्वाल जी दे कन्नै। जम्वाल साहब, पैह्ले सवाल दे विच अस जानना चाह्न्ने आं तुंदा जन्म स्थान, कुस मिट्टी दे उप्पर तुंदा जन्म होया, जित्थै बचपन खेढेआ, खेलेआ और बेहतरीन संस्कार अपने अंदर इजाद कीते। और पैह्ले सवाल दे विच गै उ'नें शख्सियतें दा नांऽ बी सांझा करना ऐ तुसें साढ़े दर्शकें कन्नै, जि'नें कि इस डुग्गर दी पावन धरती दे उप्पर तुसें गी जन्म देइयै बेहतरीन ज्ञान दे कन्नै नवाजेआ, तुंदे माता पिता। हां। और पैह्ले सवाल दे विच गै तुसें सांझा करना ऐ अपनी जीवन संगनी, अर्धांगिनी, सहयोगिनी, निरंतर इस सफर दियां जेह्ड़ियां सूत्रधार न, जेह्ड़ियां कि पूर्णतया तुसें सैह्योग देआ करदियां न। तुसें अपनी जीवन संगनी दा नांऽ बी साढ़े दर्शकें कन्नै सांझा करना ऐ। सब तो पैह्ले जन्म स्थान, माता पिता दा नांऽ, जीवन संगनी, अर्धांगिनी दा नांऽ। सारें कोला पैह्ले ते संदीप खजूरिया साहब, तुंदा, तुंदी पूरी टीम दा, जेके डोगरा आर्टिस्ट, इस ग्रुप, प्रमोशन ग्रुप दा, और खासकर जेह्ड़ा एह् बहुत ही बहुचर्चित और बड़ा प्रिय, मैं समझना कि जेह्ड़ा इक सनेहा कार्यक्रम जेह्ड़ा ऐ, ओह्दे च तुसें मी भाग लैने दा, मी गल्ल करने दा अवसर प्रदान कीता ऐ, तुंदा बहुत बहुत धन्यवादी ऐ मैं पूरी टीम दा। जि'यां कि तुसें गल्ल कीती ऐ कि 263 तुस एह्दे च अंक करी चुके दे ओ। जी, जी। और मेरा अपना पूर्ण विश्वास ऐ कि मेरे कोला पैह्ले जिन्ने बी महानुभाव आए होने न, ओह् सारे बड़े मन्ने परमन्ने दे होने न। मैं इक छोटा हारा इक पत्रकार और मैं समझना कि लेकिन बहुत ही गर्व कन्नै आखना कि मैं इक डोगरा आं। और जि'यां कि तुसें शुरुआती इक सवाल च गै बहुत ज़्यादा सवाल पुच्छी ओड़े न, मैं जम्मू च गै पैदा होया, 9 फरवरी 1976, और मैं इक राजपूत परिवार दा, डोगरा राजपूत परिवार दा और जमींदार परिवार दा समझी लैओ। क्या बात। और मेरे जेह्ड़े ग्रेट ग्रैंडफादर हे, यानी कि साढ़े बापू हुंदे दादा जी, दादा जी। ओह् महाराजा हरि सिंह जी दे आर्मी च ब्रिगेडियर रिटायर होए हे। अद्भुत। और उंदे समें च गै जिसलै उ'नें इत्थै डेमोक्रेसी स्थापित कीती, तुसें पता ऐ महाराजा हरि सिंह जी ने, जी। और ओह्दे च नॉमिनेटेड एमएलए बी ऐ हे। और कुल मलाइयै जम्मू च गै पले बड़े, फत्तू चकान च 10वीं तक रेह् और ओह्दे बाद अदूं तो लेइयै अज्ज तक जम्मू शैह्रा च गै शक्ति नगर आखदे न, उत्थै निक्का हारा कोठू गै बापू होरें बनाया। क्या बात, क्या बात। ते उत्थै रौह्ने आं। और इत्थूं शुरुआत करियै मैं, तुसेंगी बड़ा अचंभा लग्गग कि मैं पैह्ली कोला लेइयै 10वीं तक्कर उस समें दे ओल्ड कॉन्वेंट, जिसी अज्ज बड़ा मशहूर प्रेस्टीजियस Saint Peter's school, DC road Jammu आखदे न, उत्थूं में स्कूलिंग लेई। और तुसें हस्सना कि उत्थे उस समें दे बिच इंग्लिश मीडियम स्कूल हा। जी। हिंदी ते दूर दी गल्ल ऐ, डोगरी ते दूर दी गल्ल ऐ, हिंदी बोलने उप्पर बी 10 टू 15 पैसे फाइन लगदा। फाइन लगदा होंदा। और हिंदी अस उसलै बोली सकदे हे जिसलै हिंदी दा पीरियड होंदा। जी। और मैं बहुत ही धन्नवादी आं अपने माता पिता, मेरे बापू श्री शक्ति सिंह जम्वाल, जेह्ड़े कि as a audit officer AG office दा रिटायर होए। जी। हाकी दे नेशनल प्लेयर रेह्, और ना सिर्फ हाकी दे, होर बी खेल कूद दी जिन्नियां बी, जि'यां वॉलीबॉल हा, अपना टेबल टैनिस, इवन हैंडबॉल, ओह्दे बी प्लेयर रेह्। ते ओह् कुतै ना कुतै साढ़ी, मेरी माता जी, श्रीमती रानी जम्वाल, उं'दा बड़ा बड्डा, मैं समझना, योगदान रेहा कि अंग्रेजी, हिंदी, उस समें पैह्ली कोला लेइयै पंजमीं तक उर्दू बी पढ़ी। डोगरी जेह्ड़ी अज्ज तक असें कुतै ना कुतै अस कंटिन्यू करदे रेह्, उं'दा बड़ा बड्डा योगदान ऐ कि घरें च अस डोगरी बोलदे हे, चाहे जो मर्जी होई जा। जी। और ओह्दे उप्पर कोई कंप्रोमाइज नहीं हा। मैं समझना उत्थूं शुरुआत करदे, फिर रणबीर हायर सकैंडरी स्कूल, जित्थै बड्डे बड्डे जरनैल ते पढ़े, उत्थै पढ़ाई कीती। ओह्दे बाद मैं डीएवी कालेज चंडीगढ़, उत्थूं ग्रेजुएट होइयै आया। जी। और फिर 1998 च पत्रकारिता च कदम रक्खेआ। और उस समें कश्मीर टाइम्स अपने आप च बहुत बड्डा बहुत बड्डा। ओह्दे च मी एंट्री मिली एज कब रिपोर्टर, और उत्थै मैं लगभग कोई 14-15 म्हीने कम्म कीता। एंड मी बड़ा खुशी मसूस होंदी ऐ कि उत्थै बी इक रिकार्ड बनी गेआ कि बड़े घट्ट समें दे बिच कोई ऐसा पत्रकार, यंग पत्रकार निकलियै नेशनल लेवल दे प्रिंट मीडिया च जाना। क्या बात है। नेईं ते 5-5, 7-7 साल च जेह्ड़े साढ़े सीनियर्स हे, केइयें 10 ब'रे बी लाए लोकल न्यूज़पेपर च। उ'नें दिनें प्रिंट और पोर्टल्स दा ते है ही नहीं हा, फेसबुक बी नहीं हा। जी। फिर मैं 1999-2000 च इंडियन एक्सप्रेस च कम्म कीता। फिर इक साल दे बाद मैं हिंदुस्तान टाइम्स पंजाब च, मी लुधियाना च कम्म करने दा, पत्रकारिता करने दा अवसर प्राप्त होया। ओह्दे बाद फिर उ'नें दिनें गै 2001 दे बाद थोह्ड़ा तुसें याद होना कि बार्डर टैंशन हिंदुस्तान ते पाकिस्तान दे बिच थोह्ड़ी एस्केलेट होई। जी। ते फिर मी वापस जम्मू कश्मीर च और जम्मू च पोस्ट कीता गेआ और मैं 2008 तक, 8-9 तक एज प्रिंसिपल कॉरेस्पॉन्डेंट रेहा। फिर जम्मू दे गै जेके मीडिया ग्रुप ऐ, जी, बिल्कुल। ओह्दे च एज एडिटर, फिर ओह्दे बाद एज अलग-अलग पोस्टें उप्पर मैं कंटिन्यू कीता। उ'नें दिनें गै प्रेस क्लब ऑफ जम्मू, जेह्ड़ा जम्मू कश्मीर च इकलौता इक पत्रकारें दा प्लेटफार्म ऐ, ओह्दे च मैं हिस्सा लेआ और एज एग्जीक्यूटिव मैंबर, फिर एज ट्रेजरर, फिर as secretary general press club, क्या बात है, क्या बात है। इस वेले vice president press club of Jammu, ओह्दे रेहा। लेकिन कन्नै कन्नै कुतै ना कुतै, जि'यां तुसें गल्ल कीती कि डोगरी दी गै गल्ल करा दे आं, कि जिसलै मैं पंजाब पढ़ने गेआ, मेरे कन्नै राजस्थान दे बी कुछ बच्चे हे, दिल्ली दे बी ऐ हे, हरियाणा दे बी ऐ हे और पंजाब दे ज्यादा हे। जी। और ओह्दे च बी जाट बरादरी। ते मैं दिखदा हा कि कालेज दी क्लास दे अंदर बड़ी अच्छी ओह् अंग्रेजी बी बोला दे, लेकिन आपस च जिसलै बैठा दे, उं'दे मुकाबले दी पंजाबी दिक्खियै, मतलब, इ'यां मूंहा पर फबदी जिसी आखदे, ओह् करदे। ते कुतै ना कुतै लगदा कि अस एह् चीज ही मिस करी गे जम्मू च, क्योंकि जिसलै साढ़ी स्कूलिंग होई, हायर सकैंडरी च बी गे, उ'नें दिनें इक ऐसा म्हौल बने दा हा कि डोगरी बोलने आह्ले बच्चे गी समाज दे बिच जां ओह्दे अग्गें पिच्छें जां अंग्रेजी मीडियम च पढ़ने आह्ले सोचदे थोह्ड़ा कि इ'यां निचले तबके दा हां, और बड़ा इ'यां उस समें शायद साढ़ा बचपन हा, असें रियलाइज नहीं कीता, लेकिन जिसलै मैं जम्मू दा बाहर पैर रक्खेआ और मैं उस कालेज दे बिच गेआ, जित्थै इक स्पोर्ट्स कालेज उसी आखेआ गेदा, जित्थै कपिल देव जी, जी, जी। और युवराज जी उत्थूं दा निकले दे। मैं हैरान होया, मेरे अपने मना च मैं गल्ल बनाई लेई कि भाई, हर भाशा बोलनी, लेकिन अपनी मां बोली डोगरी गै कंटिन्यू करनी। बिल्कुल, बिल्कुल। और उत्थूं गै ख्याल आइयै फिर जम्मू च आए, पत्रकारिता च जि'यां रेह्, और एह्दे च इसी कंटिन्यू रक्खने च, डोगरी दे उप्पर कम्म करने च, माता पिता दे अलावा मेरी धर्म पत्नी मोनिका, श्रीमती मोनिका जी, उं'दा बड़ा बड्डा रोल ऐ। तुस आखदे ओ कि नांऽ निं लैना, नांऽ निं लैगा ते चैनल उप्पर दिक्खा दे होने। क्या बात है। ते उं'दा बी बड़ा इक योगदान रेहा। और हून मेरे बच्चे, बेटा लॉ च थर्ड सेमेस्टर च ऐ, बेटी दे 12th दे हून बोर्ड दे एग्जाम्स देने, घर ओह् डोगरी बोलङन। क्या बात। एह् इक बड़ा इंपॉर्टेंट ओह् हा, और एह्दे च मेरी धर्म पत्नी दा बड़ा बड्डा इक इक एह्दे च रोल ऐ कि सर, ठीक ऐ, में गल्ल करां तां इक बड़ा लम्मा सफर ऐ, चाहे अस गल्ल करचै पढ़ाई दी, चाहे गल्ल करचै अस अपनी बोल्ली दे प्रति जेह्ड़ा तुं'दा प्रेम ऐ कि कि'यां जागेआ कि दूई प्रांत दे बिच जिसलै उत्थों दे लोकें गी, उत्थां दे बसनीकें गी दिक्खेआ कि अपनी भाशा दे प्रति इं'दे अंदर किन्ना जज्बा ऐ, तां उ'नेंगी दिक्खियै और अपने घरै थमां दा गै प्रेरित होए। में सारें थमां पैह्लें स्वागत करना चाह्न्ना ऐ तुं'दे परिवार जनें दा, खासे तौर दे उप्पर तुं'दे माता पिता श्रीमान शक्ति सिंह जम्वाल जी और तुं'दियां माता जी श्रीमती रानी जम्वाल जी। अगर साढ़ा एह् लाइव और टकोह्दा कार्यक्रम दिक्खा करदे न, सारें कोला पैह्लें में उ'नेंगी नमस्कार करना चाह्न्ना और मुबारक देना चाह्न्ना कि अद्भुत संस्कार दित्ते दे न तुसें अपने सपुत्तर गी, जिनें संस्कारें दे बलबूते दे उप्पर अज्ज इक बेहतरीन आयाम जेह्ड़ा ऐ, ओह् स्थापित होआ करदा ऐ इस डुग्गर दी पावन धरती दे उप्पर, सार्थक होआ करदा ऐ मां बोली डोगरी दी सेवा दे कन्नै। इक बड़ा बड्डा कर्म तुसें कीते दा ऐ, एह्दे लेई तुसेंगी मुबारक और धन्नवाद जंदा ऐ जेके डोगरा आर्टिस्ट प्रमोशन ग्रुप दी तरफ दा। ते स्वागत करने आं अस तुं'दी धर्म पत्नी, जि'यां तुसें गल्ल आखी ही कि दूरी गल्ल रेही जानी ऐ और लाह्मे आह्ली गल्ल बनी जानी ऐ। अस स्वागत करने आं तुं'दी धर्म पत्नी, जीवन संगनी, अर्धांगिनी श्रीमती मोनिका जम्वाल जी दा। मैं मुबारक दिन्ना तुसेंगी मोनिका जी कि जेह्ड़ा तुस सैह्योग करा करदियां ओ, ओह् विफल निं जा करदा, सफल होआ करदा ऐ, क्योंकि अज्ज समाज दे बिच, खासे तौर दे उप्पर नमीं पीढ़ी दे बिच मां बोली डोगरी दा जेह्ड़ा अभाव होआ करदा ऐ, उसी जगा करदे न, उस सोच गी इक बेहतरीन तरीके दे कन्नै जगा जेह्ड़ा ऐ तुं'दा सैह्योग देआ करदा ऐ और सार्थक होआ करदा ऐ साढ़े अज्ज दे मेहमान जोरावर सिंह जम्वाल जी दे बलबूते दे उप्पर। आशा करने आं कि अगड़े बी इस्सै तरीके दे कन्नै तुस इसी बेहतरीन तरीके दे कन्नै अग्गें बधागे। मता मता स्वागत सारें दा। सर, डोगरी, जि'यां तुसें गल्ल कीती कि डोगरी भाशा और डोगरा दी गल्ल करचै अस, तां ओह् जज्बा गै बड़ा उच्चा ऐ, बड़ी उच्ची सोच ऐ। केह् कारण बनी गे ऐसे कि नमीं पीढ़ी कुतै ना कुतै इस डोगरी कोला पिछड़दी गेई? तुसें एह्दे पर कम्म बी कीता और करा बी करदे ओ निरंतर। की नमीं पीढ़ी एह्दे कोला पिच्छे होआ करदी ऐ? तुस केह् समझदे ओ? केह् एनालाइज कीता तुसें? खजूरिया साहब, इ'यो सवाल तुस अगर मिगी कुछ ब'रे पैह्ले करदे ते में पूरे तरीके कन्नै मन्नी जंदा कि वाकई कि जेह्ड़ी साढ़ी नमीं पीढ़ी ऐ, ओह् डोगरी भाशा गी जिस तरीके कन्नै उ'नें अपनाना चाहिदा, नेईं। लेकिन अज्ज बड़ा फर्क आया। में गल्ल करगा 2013-14 च जिसलै टीम जम्मू दा असें इक संगठन बनाया, हालांकि ओह् शुरुआती दौर उप्पर और अज्ज बी ओह्दी प्रायोरिटी, जेह्ड़े साढ़े जम्मू कश्मीर और खासकर जम्मू खित्ते दे डोगरें दे बच्चे, नमीं पीढ़ी, नमीं नस्ल ड्रग्स च आइयै शकार होआ दी, केईं मरी गे, केईं अपनी जिंदगी तबाह करी गे, ओह्दे उप्पर प्रायोरिटी रक्खी दी ऐ। लेकिन असें कन्नै कन्नै मां बोली डोगरी गी कि'यां प्रमोट करना ऐ, चाहे अस कुतै बी जम्मू खित्ते च गे, एह् साढ़ी प्रायोरिटी रेही। हां, एह् चीज जरूर मनगा कि अज्ज तू 10-11 ब'रे पैह्ले, एह् बिल्कुल ठीक आखा दे, इवन साढ़े आर्टिस्ट, तुस बी मनगे ओ, बिल्कुल, बिल्कुल। लखारियें ते साहित्यकारें गी छोड़ियै, ओह् बी केह् करन, उ'नेंगी गैलरी निं मिलदी ही कि कल गी ओह् डोगरी च करन ते दिक्खने सुनने आह्ले बड़े घट्ट लभदे हे ते ओह् बी नेबरिंग साढ़े राज्य जेह्ड़ा पंजाब ऐ, उस बक्खी ज्यादा आकर्शित हे और पंजाब च अपने आप च म्यूजिक और फिल्म इंडस्ट्री ने अपना आयाम इक बड़ा बड्डा म्यार उप्पर लेई गेदे हे ते ओह् कुतै ना कुतै उत्थै हे। असें बाकी बी संस्थाएं बड़ा कम्म कीता, एह्दे च कोई दो राय नहीं, अस ते उं'दे सामने कुछ बी नहीं, लेकिन इक प्रयास करा दे आं, चाहे अस बहुत ही प्राचीन और अर्स्टवाइल डोगरी संस्था दी गल्ल करचै, नमीं डोगरी संस्था दी गल्ल करचै, जम्मू डुग्गर मंच दी गल्ल करचै, होर केईं ऐसे संस्था बड़े मंच कम्म करा करदे न जेह्ड़े मां बोली डोगरी आस्तै कम्म अज्जा दा नहीं, बड़ी देर दा करा दे और डोगरी गी मान्यता दिलवाने आस्तै जेह्ड़ी अगर 99, 2000 दे बिच जेह्ड़ी मिली ही, ओह् लोकें, साढ़े बजुर्गें, साढ़े सीनियर्स ने बड़ा संघर्ष कीते दा। लेकिन अस एह् सोचदे कि असें केह् करना ऐ कि उ'नें ते कीता, कुतै ना कुतै असें बी आहुति देनी ऐ। असें अपने आर्टिस्टें गी, अपने लिखारियें गी, ओह्दे अलावा उ'नेंगी दिक्खने सुनने आह्ले जेह्ड़ी गैलरी जिसी अस आखने आं, ओह् जेह्ड़े श्रोता न। गल्ल कटोंदी ऐ कि जि'यां तुसें गल्ल कीती कि आर्टिस्ट दे उप्पर अस आई जन्ने आं कि आर्टिस्टें गी असें सपोर्ट करनी ऐ, आर्टिस्टें गी असें, लेकिन आर्टिस्ट जेह्ड़े कि अज्ज बड़ी मेहनत दे कन्नै कोई डोगरी दे उप्पर कम्म करा करदे न, डोगरी गीत कड्ढा करदे न, डोगरी फिल्मां बना करदे न, बड़े सारे आर्टिस्टें बड़ी मेहनत दे कन्नै पिच्छे डोगरी फिल्मां बनाइयां, लेकिन साढ़ी अजें तक मानसिकता ओह्के पासै गी नेईं जा करदी ऐ। अस अजें बी उ'नें फिल्में गी उन्नी तवज्जो नेईं देआ करने आं और शायद कि उं'दा मनोबल डिग्गी जंदा फिर। सारें कोला पैह्ले ते खजूरिया साहब, में एह् गल्ल करन लगा हा कि अज्ज तों 10 साल पैह्ले ते हून च बड़ा फर्क जे। जी। साढ़े उ'ऐ आर्टिस्ट जि'नें पंजाबी दी एल्बम्स कड्ढा दे हे जम्मू च बैठियै, असें कुसै भाशा कन्नै कोई ओह् निं ऐ, सारें दा आदर सत्कार और अस नमन करने आं सारी भाशाएं गी, लेकिन अपनी भाशा गी क्यों छड्डचै? जी। और असें जिसलै एह् मुहिम चलाई, असें नौजवान पीढ़ी उप्पर फोकस कीता। ओह्दे कारण अज्ज तुस एह् दिक्खो कि में इ'यां निं आखदा, लेकिन केईं अज्ज ऐसे आर्टिस्ट न जेह्ड़े तुस अगर उं'दे 5 साल, 7 साल पिच्छे चली जाओ, ओह् ज़्यादातर कुसै बी प्लेटफार्म उप्पर गांदे हे, पंजाबी जां उसी पैह्ले प्रायोरिटी दिंदे, डोगरी आह्ला इक अद्धा ओह् करदे। अज्ज ओह् एक्सक्लूसिवली डोगरी उप्पर गल्ल करा दे, डोगरी दे उप्पर गै ओह् करा दे, और हून ओह् व्यूज़ एह् निं कुछ 100 जंदे न। बिल्कुल। हजारें, लक्खें च, मिलियन च जा दे न। असें फखर ऐ कि एह् साढ़े डोगरा आर्टिस्ट अज्ज जेह्ड़े न, साढ़ी मां बोली डोगरी गी ना सिर्फ जम्मू दे बिच, बल्कि हिमाचल च, पंजाब च, होर बथ्हेरी थाहें उप्पर लेआ दे और लोक उसी पसंद करा दे। साढ़ा जम्मू रीजन दा विरसा, कल्चर, हेरिटेज इन्नी जरखेज ऐ, साढ़ा इतिहास गै बड़ा स्वर्णिम ऐ। लेकिन कुतै ना कुतै उस समें दे इतिहासकारें, मी लगदा कि डोगरे कन्नै ज्यादती कीती, साढ़े राजे महाराजें कन्नै ज्यादती कीती, साढ़े जेह्ड़े लोक नायक रेह् न और साढ़े जेह्ड़े सोशल रिफॉर्मिस्ट रेह् न, जी। में बड़ी बेबाकी कन्नै और जिम्मेवारी कन्नै गल्ल करना, मियां डीडो जी दी गल्ल करना। क्या बात है, क्या बात है। जनरल जोरावर सिंह जी बी जो थां थ्होना चाहिदा, जी, जी, नेईं मिलेआ, नेपोलियन ऑफ इंडिया आखदे हे, नेईं मिली पाया। बाबा जित्तो जी दा थाह्र वर्ल्ड ओवर दा लोक आखदे। बिल्कुल, बिल्कुल। बाबा रणपत जी दा थाह्र ऐ। साढ़ी उधमपुरा च अस इत्थै बैठे दे आं। जी। साढ़ी देवक माता, जिसी माता दा दर्जा और गंगा दा दर्जा दित्ता गेआ। जी। उस तरीके कन्नै इतिहासकारें कुतै ना कुतै साढ़ी अगर धरोहर दी गल्ल करो, हेरिटेज दी गल्ल करो, एह् शुरुआत अज्ज दी नहीं होई, पैह्ले दी होई। साढ़े किले जां ओह् जर्जर होइयै खत्म होई गे, जां अद्धे तसील ते अद्धे थाने, जां जेह्ड़े बचे ओह् जेलां। तुस दस्सो, इक तरफ अस राजस्थान दिक्खने, उ'नें किले बी रक्खे, उ'नें थोह्ड़ा जेहा कमर्शियल करियै होटल्स दी बी ओह् कीता, ताकि जेह्ड़ा बी पर्यटक आ, जेह्ड़ा बी जातरू आ, ओह् किले दी, ओह्दे पिच्छे कुर्बानियें दी, उत्थूं दे राजे महाराजे दी हिस्ट्री बी पढ़ै। सर, गल्ल कीती जा ते जि'यां हून तुस हेरिटेज दी गल्ल करा करदे ओ, किलें दे उप्पर जां जेह्ड़े साढ़े कोई पराने ऐतिहासिक थाह्र न, अस पूरे डुग्गर दी गल्ल करचै तां हर थाह्रै दे उप्पर असेंगी इक जबरदस्त कोई ना कोई ऐसा थाह्र दिक्खने गितै लब्भी जंदा जित्थै कि इतिहास दा ना इक बड़ा बड्डा पन्ना खु'लदा ऐ। लेकिन अगर अस आर्कियोलॉजिकल सर्वे दी गल्ल करचै, जी, जी। अज्ज बी उस तैह् तक्कर दा जम्मू दे बिच कम्म नेईं करा करदा ऐ। एह्दा केह् कारण ऐ? दिक्खो, तुस इक सियासी तौर दे उप्पर बी मजबूती ऐ तुं'दे अंदर, ओह् इन्ना जिन्ना आखदे ना कि उसने कम्म करना चाहिदा, जिन्ना बाह्रली प्रांतें दी तुसें गल्ल कीती ऐ, अज्ज अस साउथ च चली जाचै, उत्थां दी चीजें गी कि'यां सवारियै रक्खे दा, उत्थां दे किलें गी, उत्थां दे जेह्ड़े मंदर हे पराने, उ'नेंगी, लेकिन साढ़े आह्लें गी उन्नी तवज्जो नेईं मिला करदी ऐ। केह् आखगे एह्दे बारे च? खजूरिया साहब, में इस सवाल कोला पैह्ले मेरा पिछली गल्ल अद्धी रेही जी। कि तुसें गल्ल कीती कि आर्टिस्ट जेह्ड़े डोगरे इन्नी मेह्नत करदे न, पिक्चरां बना दे न, ओह् लिखा दे न। लेकिन अज्ज तुसेंगी में सनाया कि हून इक आने आह्ला वक्त बी तुसेंगी में सनाई चलना, इक जेह्ड़ी क्रांति दी लैह्र कुछ सालें च शुरू होई ऐ। जी। अज्ज उ'नेंगी दिक्खने सुनने आह्ले बी डोगरे और डोगरे दे नॉन डोगरास बी ऐ, जी। जेह्ड़े उस धुनी, साढ़ी जेह्ड़ी, साढ़े लिखारियें दी जेह्ड़ी लिखावट ऐ, जेह्ड़ी शब्दावली ऐ, उसी बी पसंद करा दे, साढ़े म्यूजिशियंस दी बनाई दी उस म्यूजिक गी बी पसंद करा दे। और इक बड़ी बड्डी, आने आह्ले टाइम च तुस देखगे ओ, रेवोल्यूशन होनी। कल तक ते पिक्चर दा कोई सोची नहीं सकदा। बिल्कुल, बिल्कुल। डरदे गै, एल्बम कढदे बी डरदे। जी। अज्ज कम से कम एह् खुशी ऐ, चाहे कुछ बी ऐ, साढ़े नौजवान जेह्ड़े न, ओह् डोगरी च इक शुरुआत कीती। चाहे ओह् गीटिया दी गल्ल कीती, हून पिच्छे इक पिक्चर, हून गैंग वार दी गल्ल करचै, जां लाइकवाइज, बहुत बड्डी उपलब्धि ऐ, छोटी उपलब्धि नहीं ऐ। हून गल्ल आई आर्काइव्स दी। जी। में इस मंच उप्परा कोई राजनीतिक टिप्पणी नहीं करना चाह्ङ, लेकिन सच्चाई कोला पिच्छे भी नहीं मुड़ी सकदे। बिल्कुल। पिछले 70-75 ब'रें च तुस गै दस्सो, बड़ी ईमानदारी कन्नै, डोगरे हर खेतर दे बिच, चाहे ओह् एजुकेशन, चाहे नौकरियें दी गल्ल ऐ, जी। चाहे तरक्की दी गल्ल ऐ, और जिसलै में जम्मू दी गल्ल करना, में जम्मू शैह्रा दी जां नहीं, जम्मू ते पूरा जिले दी, आई जंदा। में जम्मू प्रांत दी, जेह्ड़ा लखनपुर कोला शुरू होया ते पुंछ तक्कर ते बनिहाल कोला शुरू होया ते मछेडी बनी बसोहली तक्कर गेआ। हमेशा साढ़े कन्नै इक इनजस्टिस रेहा, सियासी इनजस्टिस रेहा, समें-समें दियां जेह्ड़ियां बी सरकारां रेहियां, उ'नें जम्मू कन्नै मतरेआ बर्ताऽ कीता। जी। हर चीज डोगरें गी लड़ियै लैनी पेई। लेकिन अज्ज बी ते लड़ाई लग्गी दी ऐ। अज्ज अगर तुस इस गल्लै कोला दा ओह् नेईं करी सकदे कि लड़ाई, जंग अज्ज बी जारी ऐ। बिल्कुल, ओह्दा दिक्खो, जेल्लै तुस 70 सालें दी इक्वेशन 7 सालें च करगे, जी। ओह् बी इक जायज गल्ल निं होनी। जि'यां तुसें गल्ल कीती कि आर्काइव्स गी कु'न्नै मौका देना? जी। आर्काइव्स गी जां होर ते छड्डो, तुसें आखेआ कल्चर कि'यां डेवलप होना, साढ़ी खूबसूरती पर्दे दे उप्पर जेह्ड़ी लभदी ऐ, सिर्फ कश्मीर गै क्यों लभदी ही? जी। में कोई कश्मीर दे खिलाफ निं आं। क्या नूरी पिक्चर जेल्लै बनी, सुपर हिट होई? बिल्कुल। और नूरी पिक्चर दी मैक्सिमम शूटिंग साढ़े डोडा और भद्रवाह दे बिच होई। जी। साढ़ा जानी दुश्मन किन्नी पिक्चर मशहूर होई? सारी चनैनी दे विच शूटिंग है। इतिहास, ताकि आने आह्ली जनरेशन जेह्ड़ी तुसें इत्थै सुना दी ऐ, जी। अज्ज चनैनी आह्ला किला तुस जाइयै तुप्पो, ओह्दी ते मिट्टी बी निं लभदी ऐ, खोला बी निं लभदा ऐ। जी। उत्थै इक, में पिच्छे गेआ हा कोई साल दो ब'रे पैह्ले, ते इक कोई टावर जेहा लग्गे दा। बिल्कुल। यानी कि जित्थै जानी दुश्मन जैसी दी होई, क्योंकि सरकारां चांह्दियां ते बची सकदा, जी। सरकारां चांह्दियां ते आर्काइव जिसी एक्सप्लोर करी सकदा, और सरकार अगर इनकरेज करै ते केह्ड़ी सैंटर दी सरकार ही जेह्ड़ी मना करदी? अज्ज तुस दिक्खो, चाहे ओह् साढ़ा मुबारक मंडी दी गल्ल करा दे, जी। कुतै ना कुतै इक आहिस्ता आहिस्ता, स्टैप बाय स्टैप, ओह् 70 सालें दा नचोड़ 7 सालें ते नेईं होना, जी। लेकिन टाइम लग्गना ऐ और असें बड़ी उम्मीद ऐ। अज्ज कुतै ना कुतै इक उम्मीद च एह् ऐ कि पैह्लें दिखदे हे, महाराज, एह् धांधली होई, एह् नौकरियां जबरदस्ती। अज्ज बी तुस दिक्खा दे ओ, बिल्कुल। कि जेह्ड़ी एम्बेजलमेंट हियां फंड्स दे नांऽ उप्पर, साढ़ी सुरिंसर झील कुसै कोला घट्ट ऐ, बिल्कुल। साढ़ी सनासर झील कुसै कोला घट्ट ऐ, जी। साढ़ी मानसर, जेह्दे कन्नै साढ़ा रिलीजियस टूरिज्म बी ऐ, देवी देवताएं दे, बिल्कुल, बिल्कुल। उत्थै स्थान न, लेकिन एक्सप्लोर निं कीते गे। अगर अज्ज वैष्णो देवी माता दी गल्ल करचै, लक्खें च शरधालु आ दे। शरधालु आ दे। ते क्या बाह्वे आह्ली माता जम्मू दी गल्ल करचै, ते उत्थै बी अज्ज हून जाइयै लोकें गी पता लग्गा दा, क्या शांकरी देवता, उधमपुर दी गै गल्ल करने, बिल्कुल, बिल्कुल। क्या पांगन देवता कदूं दे स्थापित? साढ़े पूर्वजें कोला बी पराने स्थापित होने, लेकिन सरकारें उत्थै तगर सड़क निं पजाई, ते फिर मिगी दस्सो, हून अस मन्नी सकने आं इस चीज उप्पर कि औने आह्ले जेह्ड़े साल न, इ'नें सालें दे बिच इं'दे उप्पर जेह्ड़ी ऐ कि बड़ी दूरंदेशी कन्नै जेह्ड़ा ऐ अपना कम्म कीता जा करदा। बिल्कुल, मेरी पूर्ण विश्वास इस वास्तै बी ऐ। में 2002 च पांगन गेआ हा जी। जी। ते एह् उधमपुरा कोला पंचैरी आह्ली बक्खी लड्डा पंचायत दे बाद 15-16 किलोमीटर पैदल चढ़े हे ट्रैकिंग करियै। जी। ते अज्ज तुस पांगन जेह्ड़ा ऐ, मेरे ख्याल च तुस जाइयै दिक्खी लैओ, अज्ज पंचैरी जाइयै दिक्खी लैओ, अज्ज मोंगरी जाइयै दिक्खी लैओ, आस्ता आस्ता इक सर्किट्स बना दे न। खैर, एह् में एह् गल्ल करना निं चांह्दा, लेकिन चलो, में फिर अपनी गल्ल उप्पर आना कि साढ़े कोल अज्ज बी जम्मू खित्ते दे बिच, साढ़े डोगरा प्रांत, रीजन दे बिच ऐसी खूबसूरत वादियां न जेह्ड़ियां अज्ज बी अनएक्सप्लोर्ड न, जिंदे उप्पर कम्म करना बाकी ऐ। और ओह्दे च उ'ऐ गल्ल आई कि जि'यां मां बोली डोगरी दी गल्ल कीती, जी, जी, कि जी। उ'ऐ कुसै ने जेल्लै बड़े मन्ने दे शायर और कवि ने लिखेआ, "मना दे भेत जेह्ड़ा माऊ ने निं खोलदा, ओह् डोगरा गै केह्ड़ा जेह्ड़ा डोगरी निं बोलदा।" हून गल्ल एह् ऐ कि में ते तुसें डोगरी बोलनी ते साढ़े ञ्याणे बच्चे, हून केइयें इत्थै पुच्छना, "ञ्याणे कुसी आखदे छोटे?" एह् जेल्लै तुस शब्दावली तुस बोलगे निं, बच्चे कन्नै गल्ल निं करगे, कि'यां पता लग्गग? मी अज्ज बी याद ऐ, में अपने घरा दी गल्ल करना, जेल्लै में गल्ल कीती शुरुआत च कि घर बच्चे डोगरी बोलन, मेरी बेटी उसलै तीसरी चौथी क्लास च ही, 7-8 साल परानी गल्ल ऐ। जी। उन्नै मी आइयै पुच्छेआ कि एह् एह्कड़ा जेह्ड़ा कमरे आह्ला दरवाजा ऐ, इसी भित्त आखदे जां बूहा आखदे? बूहा आखदे। हून तुस दस्सो, दोनें च स्लाइटली फर्क ऐ। थोह्ड़ा जेहा फर्क ऐ। फिर बाह्रली जेल्लै तुस अंदर आंदे ओ ते उसी केह् आखदे? में आखेआ, "बच्चे, जेह्ड़ी बाह्रली उसी दुआठन आखदे। दुआठन आखदे। इसी भित्त आखदे। भित्त आखदे। इसी बारी आखदे।" बारी आखदे। फिर जेल्लै देर तगर तुस बच्चे दे अंदर क्यूरियोसिटी निं क्रिएट करगे ओ, ते बच्चा निं सिक्खग। और बच्चा गै ऐसी चीज ऐ, चाहे ओह् स्हेई समें उप्पर उसी तुस पढ़ाई करांदे ओ, स्हेई समें उप्पर उसी, जेल्लै ओह् 17-18 साल दे बालिग होंदे न ते उ'नेंगी ड्राइविंग सखांदे ओ, स्हेई समें उप्पर स्विमिंग सखांदे ओ, जी। ते बच्चे गी जेल्लै स्हेई समें उप्पर कोई बी भाशा सखाई दी होग ना, खजूरिया साहब, ओह् बोलग। साढ़े बच्चे गी तुस अज्ज अमेरिका भेजी ओड़ो, जी। में आखना अमेरिकन कोला ज्यादा अच्छी अमेरिका बोलो। बिल्कुल। और अमेरिका दे बच्चे साढ़े कोल छोड़ो ते इत्थै डोगरी सखाओ, ओह् साढ़े कोला ज्यादा अच्छी डोगरी। डोगरी इक भाशा ऐ। में तां आखना कि जेह्ड़े लोक एह् आखदे न कि नेईं, अज्ज बी डोगरे गै डोगरी निं बोला दे, आखना बहुत गलत ऐ। तुसें अपने घरा शुरुआत करनी ऐ। और जेह्ड़ा हून साढ़ा आने आह्ले टाइम च संघर्ष शुरुआत होई गेदी ऐ, में ओह् बी गल्ल करी ओड़ना। मिगी पता तुसें अगला सवाल ओह्दे उप्पर गै पुच्छना हा, क्योंकि गल्ल उस तरीके दी चली ते ओह् जिसे आखदे ना कि जेह्ड़े केईं सरकार च लोक बैठे दे न कि ओह् आखदे जी डोगरी ऑप्शनल, अस आखने डोगरी गी ऑप्शनल नेईं, पैह्ली कोला लेइयै ते प्राइमरी तकर कंपलसरी करो। क्या बात, अद्भुत। ओह्दा रीजन ऐ जी। तुसें मां बोली डोगरी गी, कश्मीरी गी, अंग्रेजी ते हिंदी है गै है ही साढ़ी राष्ट्र भाशा ऐ, हिंदी बड़ा मान सम्मान ऐ, लेकिन अंग्रेजी इस आस्तै बोलनी ऐ कि असें नेशनल, इंटरनेशनल उप्पर साढ़े बच्चे हर जगह दे उप्पर करना ऐ, ओह् मीडियम ऐ। लेकिन अस एह् आखने आं कि जिसलै पैह्ली कोला पंजमीं तगर तुसें एह् करना ऐ, ओह्दा रीजन ऐ, असें बड़ा अप्रीशिएट करने आं सरकार गी जि'नें आफ्टर ऑल चाहे 70-75 साल लग्गी गे, लेकिन डोगरी गी ऑफिशियल स्टेट दा लैंग्वेज दा दर्जा मिलेआ। बिल्कुल। हून मिगी दस्सो कि बाबू केह्ड़ा कि तुस डोगरी च एप्लीकेशन लिखियै जागे ते ओह् पढ़ग? नेईं पढ़ी सकदा। सिक्खनी पौनी ना। बिल्कुल। कंप्यूटर कि'यां ओह्दे लेई इक नमां जेह्ड़ा अध्याय खोलना पौना। जिसलै कंप्यूटर युग आया, जी। साढ़े गै जेह्ड़े नॉन कंप्यूटर नोई गे मुलाजम, उ'नें कंप्यूटर सिक्खेआ ना? बिल्कुल। फसे दे सिक्खेआ ना? जी। उ'नें कुत्थै आंदा हा? उ'नें केह्ड़ा पैह्ली कोला लेइयै 10वीं तगर पढ़ेआ? सेम जिस कॉन्वेंट च मी फाइन होंदा हा, उसलै स्टेट दी ऑफिशियल लैंग्वेज च उर्दू ही। में पैह्ली कोला लेइयै पंजमीं तगर उर्दू पढ़ी। अज्ज उस्सै सेंट पीटर स्कूल दे बिच पैह्ली कोला लेइयै अठमीं तगर उर्दू और डोगरी पढ़ा दे न, पैह्ली कोला लेइयै अठमीं तगर। जी। क्या उस इंग्लिश मीडियम स्कूल च, उस मिशनरी स्कूल दे बिच टीचर्स नेईं हैन डोगरी दे पढ़ा दे? नेईं, प्राइवेट लेवल पर पढ़ा दे। और तुस कदी, में जरूर चाहंग कि तुस कदी उ'नें बी मौका देओ अपने चैनल च, ते दिक्खेओ बच्चे क्या बोलदे न ते बाकी आह्लें गी केह् होए दा। बाकी आह्ले जेह्ड़े इंस्टीट्यूशंस न, उ'नें बी अग्गें आना पौना, सरकार गी बी एह् कदम चुक्कना पौना ऐ कि तुस जेह्ड़ा ऑप्शनल ऐ उसी कंपलसरी करो। हून जि'यां फॉर एग्जांपल इक उदाहरण देन लगा, जिसलै में क ख ग सिक्खेआ हा, तुसें ABC सिक्खी, जी। असें आंदी ही। बिल्कुल, इक शुरुआत कीती ना। साढ़े बजुर्गें जिसलै पढ़ी ही, ओह् डोगरी च गै टीचर समझांदे हे, एह्दा मतलब केह् ऐ? जी। ते साढ़े बजुर्ग बड़ी अच्छी तरह समझी जंदे हे। इ'यां गै जिसलै साढ़ी बारी आई, असें ABC दा केह् मतलब ऐ, चाहे उसी एनिमेशन बनाइयै करदे हे, इ'यां गै डोगरी गी बी तुस इंप्लीमेंट करगे ओ ना, कोई स्कूल ऐसा निं होग। और इन्नी साढ़ी मिश्रिया लेखा भाशा ऐ, दिक्खो कि मैंटा च सिखदे न बच्चे। तुं'दा आखना बड़ा वाजिब ऐ, लेकिन इक भाशा तक्कर दा सीमित नेईं ऐ। इक भाशा तक्कर, हेरिटेज दे उप्पर तुसें गल्ल कीती ऐ, साढ़े जेह्ड़े सांस्कृतिक स्मारक न जेह्ड़े न, उं'दे उप्पर तुसें गल्ल कीती ऐ। डोगरा जिसलै असें अपना कल्चर, अपना विरसा जिसलै बचाना होग ना, ओह्दे बिच बड़े सारे ऐसे तत्थ खु'ल्लने न। जि'यां हून अस गल्ल करचै, ध्यारें आह्ले पासै चली जाचै, तुस कम्म करा करदे ओ, में तुसेंगी दिक्खेआ ऐ, तुं'दे टीम जम्मू जेह्ड़ा पेज खोह्लेआ ते तुस बड़ा सारा ओह्दे लेई प्रयासरत बी ओ। जी। सर, गल्ल करचै ते अज्ज साढ़े ध्यार बी जेह्ड़े न, कुतै ना कुतै अपनी जेह्ड़ी पहचान ऐ उसी गुआंदे जा। बड्डे ध्यारें दी गल्ल करचै, उं'दा ज्ञान साढ़े बच्चें गी ऐ। अज्ज बड्डे ध्यार न, देआलियै दा साढ़े बच्चें गी पता ऐ, अज्ज केह् आखदे, लोह्ड़ियै दा साढ़े बच्चें गी पता ऐ, रक्खड़ियै दा साढ़े बच्चें गी पता ऐ, जन्माष्टमी दा। जन्माष्टमी दा पता ऐ। क्या बच्छदुआही दा पता ऐ? क्या द्रुबड़ियै दा पता ऐ? बड़ा घट्ट। रुट्ट राह्ड़े इक ऐसा ध्यार हा, भैनां अपने भ्राएं दी लम्मी उमरी दे लेई रखदियां हियां। बिल्कुल। लेकिन इ'नें ध्यारें दी किन्नी लोड़ ऐ और किन्ना कम्म करने दी जरूरत ऐ इं'दे पर, केह् आखगे तुस? दिक्खो जी, जि'यां तुसें गल्ल कीती रुट्ट राह्ड़े, उ'नें दिनें, मिगी अज्ज बी याद ऐ, डोगरी संस्था ने बड़ी, पैह्लें अस बच्चे होंदे हे, असेंगी निं पता हा केह् होंदा ऐ। जी। ते मास्टर ध्यान सिंह होर रिश्ते च मेरे नाना गै लगदे न। जी। डैडे असें दिक्खेआ, उ'नें अपने जेबै चा पैसे खर्चियै ते रंगोली, यानी कि वुमन एम्पावरमेंट दी अज्ज अस गल्ल करा दे आं। जी। ते में 25 साल पैह्लें अपने डोगरे दे, अपने बजुर्गें दी दूरदर्शिता दी गल्ल करा दा, जां अपने महाराजा साहब दी बी गल्ल करचै, जी। ते वुमन एम्पावरमेंट कदूं दा ही? बिल्कुल। साढ़े इत्थै चाइल्ड विडोज दी रीमैरिजेस दी गल्ल कीती, बिल्कुल। भ्रूण हत्या दी नेईं होनी चाहिदी गल्ल कीती। जी। उ'आं गै कल्चर दी गल्ल करचै, तुसें बिल्कुल ठीक आखेआ। हून जि'यां लोह्ड़ी दी गल्ल कीती ना, लोह्ड़ी बी पूरे तरीके कन्नै निं, बच्चें गी पता ऐ, लेकिन अस अपने बच्चें गी उ'नेंगी अलो ही निं करदे। ओह् चीजां खत्म होई गेइयां लोह्ड़ी ओह्दा रीजन ऐ, अस मटीरियलिस्टिक लाइफ च आई गे। जी। असेंगी लगदा कि अगर साढ़ा बच्चा हरण बनियै ते खजूरिया साहब दे उत्थै जाइयै हेरनी भाई हेरनी, पुट्ठी चक्की फेरनी गल्ल करग, बिल्कुल। ते भाई कोई इ'यां गै ऐ, गरीबू ऐ कोई, साढ़ा स्टेटस एह् ओह् निं ऐ। जी। साढ़े बी बापू होर हरण बनदे हे। जी। साढ़े केईं चाचे जां बरादरी दिखदे, ओह् इक मैसेज हा कम्युनल हारमोनी दा बी। जी। अस लोकें दे घरें जाना, मिलना, गल्लबात करनी। अज्ज कुतै ना कुतै ओह्दे कमी आई। अज्ज अगर रक्खड़ी बी तां चेता ऐ, जन्माष्टमी बी तां चेता ऐ कि पता ऐ कोठे पर चढ़ियै गुड्डियां बधानियां। गुड्डियां बधानियां। होर कक्ख नेईं। बिल्कुल। अस चांह्दे हे, असें टीम जम्मू ने सन 2014 च गै शुरुआत कीती। और जि'यां पराने जमाने च असें सुने दा हा कि सारे छज्जे त्यार करदे हे, बिल्कुल। हरण बनदे हे ते मुबारक मंडी, यानी कि राजे दी मंडी पुजदे हे। ओह्दे बाद जिसलै राजे दी मंडी चा मैह्ल शिफ्ट होए अमर मैह्ल, ते लोक तां जम्मू दे डोगरे लोक जां नौजवान उत्थै जंदे हे और उत्थै कंपीटिशन होंदा हा। जी। ते राजे महाराजे वजीर उ'नेंगी इनाम दिंदे हे। जी। ते लोक खुशी खुशी आंदे कि राजे कोला इनाम। राजे कोला। चाहे इनाम उस समें 5 पैसे, 1 रपेऽ, 2 रपेऽ गै होंदे हे। बड्डे बड्डे छज्जे बनदे, जेह्ड़ा अस बजुर्गें कोला सुनदे। जी। असें उसी रिवाइव करने दी कोशिश कीती। असें उस्सै राजे दी मंडी, जिसी मुबारक मंडी आखदे, जी। टीम जम्मू ने इक निं, दो निं, 30 निं, 40 निं, 50 निं, 400-500 नौजवान कट्ठा करना और पूरा डोगरी ड्रेस दी कोशिश कीती। अगर घटन्ने निं हैन ते चलो पजामा कुर्ता स्हेई, पजामा कुर्ता। लेकिन डोगरी पग्गां, बन्न सबन्नियां बड़ियां शैल। ते ढोल, ताशे और तुं'दे बड्डे बड्डे साढ़े हून गै कन्वीनर बने न डुग्गर बारादरी दे और व्यंग दे बड़े बड्डे कवि न ठाकुर रणधीर सिंह रैपे जी। क्या बात है, क्या बात है। और बहुत बड्डे बड्डे, में आखना स्टूडियो जिन्नी हाइट दे बड्डे बड्डे छज्जे उ'नें अपनी नेक कमाई चा बनाने और ओह्दे बाद त्यार करने, बच्चें गी दस्सना, रैपर ग्रां च, जी, जी। लोक दिक्खने गी जंदे। ओह्दे बाद असें ओह् मजदूरें कोला चकाने, ओह्दे बाद मुबारक मंडी कोला लेइयै बजारो बजार होंदे, नचदे गांदे, सारें कन्नै बड़े प्यार कन्नै लोह्ड़ी मनांदे ते रघुनाथ मंदर दे बाह्र मत्था टेकियै ते लोह्ड़ी उत्थै बालनी असें। लोह्ड़ी एह् असें किट्ठी शुरुआत कीती। जी। लेकिन अनफॉर्चुनेटली, बदकिस्मती कन्नै जिसलै कोरोना आया, जी। ते फिर ओह् असें बंद करना पेआ। जी, जी। ते हून साढ़ी शुरुआत, कोशिश ऐ इसी परतियै शुरुआत करचै नमें ब'रे कोला। जी। ते एह् कुसै ना कुसै तरीके कन्नै साढ़ी एक्टिविटी साढ़े, और तुस मनगे ओ, जिसलै असें पैह्ला दूआ शुरू कीता, बड्डे बड्डे बजुर्गें आइयै भांगड़ा पाया ते अक्खें च अत्थरू आई गे उं'दे कि असें इ'यां लग्गा दा साढ़ा बचपन सामनै आई गेआ। जी। एह् शुरुआत, में जोरावर सिंह कक्ख निं ऐ, एह् शुरुआत इक इशारा ऐ कि नमीं पीढ़ी गी असें अपने विरसे कन्नै जोड़ना, अपने कल्चर कन्नै जोड़ना। उस पाश्चात्य संस्कृति कोला। बिल्कुल। तुस, मतलब कि में तुसें ऐसी ऐसी कंट्रीज दी एग्जांपल देई सकना, करोड़ापति बंदे न, लेकिन अपने कल्चर कन्नै जुड़े दे। बिल्कुल। ओह् निं परवाह करदे कि असें एह् ड्रैस, वेशभूषा कनेही लग्गा दी, लोक हस्सा दे नेईं। उ'नेंगी अपने आप उप्पर प्राउड ऐ। तुस साउथ, दूर केह् जाना, साउथ इंडिया चली जाओ, जी, तुस, बिल्कुल। नार्थ ईस्ट चली जाओ। क्यों अस अपना कल्चर छोड़चै? कोह्दे वास्तै छोड़चै? एह् सवालिया निशान जेह्ड़ा ऐ, में नमीं पीढ़ी दे माता पिता, यंग माता पिता गी आखना चाह्न्नां और मोहतबाना गुजारिश करना चाह्न्नां, इन्नी मिट्ठी डोगरी, अगर तुस बाह्र कुतै बी राइज करी जाओ, करोड़ां अरबां रपेऽ बी कमाई लैओ, जेल्लै तुं'दी पहचान कुसै ने पुच्छनी ऐ कि जनाब तुस कुत्थूं दे ओ, ते तुस आखगे ओ कि में जम्मू कश्मीर, ते फिर पराना आह्ला गल्ल आई जानी कि अच्छा कश्मीरी ओ, फिर तुसें 2.5 घैंटे लग्गने, जि'यां साढ़े बजुर्ग समझांदे हे, असें कालेज च समझाना पौंदा, नेईं महाराज, जम्मू दा ते कश्मीर दा इक ध्याड़ी दा रस्ता ऐ, इन्ने किलोमीटर ऐ, इन्ने सौ किलोमीटर, ते अस डोगरे आं, साढ़ा एह् इतिहास ऐ। अज्ज ओह् वक्त परतियै बार-बार तुसें पुकारा दा ऐ, ओह् इतिहास तुसें परतियै अपने वापस उस गोद च लैना चांह्दा ऐ। तुस अपने बच्चे गी बड़े गौरव कन्नै सनाओ कि क्या अस डोगरे, जम्मू कश्मीर इ'यां निं मां भारती दा ताज बने दा। अद्भुत, क्या बात है। जम्मू कश्मीर गी बनाने आस्तै, ठीक ऐ, अस महाराज गुलाब सिंह जी गी हमेशा पूजने आं और डोगरा डायनेस्टी दे जिन्ने बी रूलर्स रेह्, हमेशा उं'दे अग्गें दंडवत प्रणाम करने आं, लेकिन उं'दे कन्नै जेह्ड़ियां फौजां चढ़ियां हियां, ओह् इक समुदाय, कम्युनिटी दी निं ही। जी। ओह् सारे डोगरे हे। उं'दे कन्नै खानसामे कौन हे, उं'दे कन्नै हेल्पर्स कौन हे, ओह् बी वारियर्स हे, ओह् बी बापस निं आए। जी। अगर अज्ज में आखगा कि में इक बारी जनरल गोवर्धन सिंह जम्वाल साहब कोल गल्ल करा दा हा, उ'नें आखेआ साढ़े केईं ऐसे बजुर्ग न कि जेह्ड़े इत्थूं गे स्कर्दू, बाल्तिस्तान और ऐसे इलाके हे, गिलगित तकर, एह् तुं'दा लहासा तकर लेआ असें, तिब्बत दा इलाका। जी। कि'यां लेआ? साढ़े बजुर्गें दियां हड्डियां बापस निं आइयां। क्या बात। एह् कुर्बानियां हियां ते जम्मू कश्मीर बनेआ, एह् जम्मू कश्मीर ऐ ते साढ़ी मां भारती दा ताज बनेआ। अद्भुत। एह् होर कुसै होर राज्य दी क्हानी निं ऐ। और अज्ज बी साढ़ा जम्मू कश्मीर बार्डर दा इक इलाका ऐ। साढ़ा किन्ने सौ किलोमीटर साढ़ी इंटरनेशनल बार्डर ते किन्नी लाइन ऑफ कंट्रोल ते किन्नी एक्चुअल लाइन ऑफ कंट्रोल ऐ। जी। अस डोगरें दे घरा दे बिच रुट्टी फुल्का इक घट्ट जरूर होग, लेकिन कोई ग्रां बी तुस सारे दस्सी ओड़ो, क्या जित्थै शहीद दा मुजस्समा नेईं ऐ? हर ग्रां। जिन्ने तिरंगे दे पिच्छे अपने पेरेंट्स दी परवाह नेईं कीती, माता पिता दी परवाह नेईं कीती, लेकिन शहीद होई गेआ, एह् डोगरे आं अस। क्या बात है। साढ़ा इतिहास। अद्भुत, क्या बेहतरीन बेबाकी दे कन्नै जज्बे दी प्रेरणा और इक बेहतरीन डोगरे दी परिभाशा तुंदे कन्नै सांझी कीती ऐ। मैं जम्वाल साहब तुसें सनाई दियां कि साढ़े कार्यक्रम दा नांऽ ऐ इक सनेहा। बिल्कुल। और अद्भुत सनेहा तुसें जेह्ड़ा ऐ ना, मैं आखना कि डोगरें दा ओह् ताज जेह्ड़ा ऐ, उसी सांझा कीता ऐ साढ़े दर्शकें दे कन्नै, खासे तौर दे उप्पर डोगरें दे कन्नै। और एह् नमीं पीढ़ी गी सनाने आह्ला इतिहास ऐ, एह् सनेहा नमीं पीढ़ी कन्नै सांझा करने आह्ला ऐ। और सर, एह्दे लेई गै अस तुंदे पर गर्व करने आं और निरंतर तुस जेह्ड़ा प्रयास करा करदे ओ, और अस बी परमात्मा दे अग्गें एह् इक विनती करने आं कि ओह्दे बिच तुसेंगी सफलता मिलै, तुंदी कोशिश जेह्ड़ी ऐ ओह् इक अमली जामा लाइयै पूरे डुग्गर दे खित्ते दे बिच घर घर डोगरी जेह्ड़ी ऐ ना, ओह् इक पहचान बच्चें दी बनी जा। सर, गल्ल करचै, बड़ी जद्दोजहद कीती तुसें छुट्टी दे लेई, जेह्ड़ी महाराजा साहब दी छुट्टी, और मुबारक ऐ तुसेंगी कि ओह् कोशिश जेह्ड़ी ऐ ओह् सार्थक होई, छुट्टी थ्होई। लेकिन छुट्टी दे लेई जेह्ड़ी जद्दोजहद होई, ओह्दे पर तुस केह् आखना चाहगे? की इन्नी जद्दोजहद करनी पेई? क्योंकि जो साढ़ा हक हा, ओह्दे पिच्छे असेंगी इन्ना की लड़ना पेआ? केह् आखगे ओह्दे पिच्छे? एह् छुट्टी नेईं और इन्नी जद्दोजहद, फिर असें इतिहास दे पन्ने फरोलने पौने। क्यों? क्योंकि महाराजा हरि सिंह जी इक ऐसी शख्सियत हे, तुस उं'दा कार्यकाल जां कुसै बी डोगरे राजे दा कार्यकाल दिक्खी लैओ, कदी पूरे अर्स्टवाइल जम्मू कश्मीर, यानी कि जेह्दे साढ़ा पाकिस्तान ने जेह्ड़ा कब्जाए दा जम्मू कश्मीर दा हिस्सा ऐ, ओह् बी साढ़ा, स्कर्दू, गिलगित व आदि बी साढ़े हे। कुतै कम्युनल हारमोनी खराब निं होई, कुतै दंगे निं होए, लोक जित्थै रौंह्दे सुख शांति कन्नै अपने अपने धर्म, अपने अपने फेथ ही मनदे हे। लेकिन जेल्लै असेंगी लगदा कि 1947 दे बाद जेल्लै इत्थै डेमोक्रेटिक सैटअप दी जेह्ड़ी गल्ल करदे उ'नें कीती, उ'नेंगी लग्गेआ कि महाराजा हरि सिंह जी दी इन्नी फालोइंग ऐ पूरे जम्मू कश्मीर च, शायद उ'नेंगी उत्थै कोई दिक्कत आग, ते महाराजा साहब गी इत्थूं जिला वतन होना पेआ। इक बहुत बड्डी कॉन्स्पिरेसी और इक साइक क्रिएट कीती गेई कि महाराजा हरि सिंह जी जेह्ड़े हे, ओह् अच्छे रूलर नेईं रेह्। ओह् साइक गी हून कि'यां त्रोड़ना हा? हून जेल्लै अस छुट्टी दी डिमांड करचै, जेल्लै नमीं जनरेशन गी आइडिया होआ, और असें अदूं गल्ल कीती 2014 च, इक वक्त आग जम्मू कश्मीर दी हर चीज च जेल्लै गल्ल होग, हून जम्मू गै नैरेटिव पूरे जम्मू कश्मीर दा सैट करग, और जय जम्मू जियो जम्मू दा असें नारा दित्ता। हालांकि ओह् नॉन पॉलिटिकल ओह्दे उप्पर हा। अज्ज तुस दिक्खो कि 10 सालें च, 11 सालें च क्या जम्मू दी सेह्त बधी कि नेईं बधी? पॉलिटिकल लेवल उप्पर बी जाओ, सत्त सीटां बधियां, छे जम्मू दियां बधियां। हून आओ महाराजा हरि सिंह जी दी छुट्टी उप्पर। महाराजा दी छुट्टी आस्तै अमर क्षत्रिय राजपूत सभा ने शुरुआत कीती और बाकी जिन्नियां संस्था हियां, उ'नें सपोर्ट कीती। युवा राजपूत सभा वजूद च आई, उ'नें अपना प्राइम एह्दे उप्पर ओह् रेहा और समें-समें उप्पर जेह्ड़े बी उं'दे प्रधान रेह्, सुरेंद्र सिंह गिल्ली होर रेह्, राजन सिंह हैप्पी होर रेह्, साढ़े राजवीर सिंह होर रेह्, हमेशा टीम जम्मू ने समर्थन दित्ता। लीड ओह् सारे करन, अस इक जि'यां बाकी संस्था उ'यां। और फिर इक नैरेटिव, जेह्ड़े नेईं चांह्दे छुट्टी, तुस आखदे छुट्टी क्यों निं थ्होई? परतियै इक बिच आखदे ना रला पाने दी कोशिश होई, डिवाइड एंड रूल करने दी कोशिश होई। महाराज, छुट्टी ते सिर्फ राजपूत बरादरी मंगा दी। जेल्लै साढ़े दमागा च, कन्ना च गल्लां पेइयां, असें बीड़ा चुक्केआ कि नेईं, एह् हर डोगरा, हर जम्मू कश्मीर च रौह्ने आह्ला, इवन हर नैशनलिस्ट कश्मीरी बी चांह्दा ऐ महाराज साहब दी छुट्टी होऐ। असें घर घर, ग्राएं ग्राएं जाइयै, और टीम जम्मू इक पर्टिकुलर समुदाय दी निं ऐ। ठीक ऐ, मैं प्राउड फील करना कि मैं राजपूत फैमिली दा ऐ, लेकिन मेरे कन्नै जेह्ड़े सारे डोगरे चलदे न, हर जात, हर वर्ग दे, हर इलाके दे न, कंढी दे न, प्हाड़ा दे न, ग्राईं न, शैह्री न, लेकिन असें सारे इकट्ठा कीता। और ते और उस संघर्ष दे बिच टीम जम्मू ने लगातार 6 साल कोला बी ज्यादा एनुअल कैलेंडर लॉन्च कीता और ओपन चैलेंज कीता हा 23 सितंबर state holiday, birth anniversary of Maharaja Hari Singh ji. और बड़े बड्डा इक चैलेंज लेआ हा कि तुसें जो करना कर लैओ। असें पूरे प्रांत दे बिच 23 सितंबर आह्ले दिन साढ़े टीम जम्मू दे स्वयंसेवी वॉलंटियर जित्थे जित्थे आए हे, मेरे ख्याल च 65 जगह कोला ज्यादा, मिगी अज्ज बी याद ऐ जेल्लै अदूं कीता हा, हलवा बंडेआ जंदा हा और लोकें गी दस्सेआ जंदा हा कि कैह्दा हलवा ऐ। अज्ज जी साढ़े ओकड़े महाराजा, केह्ड़े महाराजा, फिर पूरी जीवनी लिखी दी होंदी ही कि कु'नें हरिजनें आस्तै अपने मंदरें दे दरवाजे खोह्ल्ली ओड़े, जी। कु'नें अपने हत्थै च हल फड़ी लेई, कु'नें केह्-केह् रेवोल्यूशन आंदे, ते अस उस महाराजा दी छुट्टी मंगा दे आं। एह् बड़ी बड्डी उपलब्धि। अल्टीमेटली उ'ऐ गल्ल आई गेई, ओह् देना निं चांह्दे हे क्योंकि असें लैनी गै लैनी ही, जो मर्जी होई जा। और में समझना कि एह्दे च श्रेय जेह्ड़ा गौरमैंट ऑफ इंडिया गी गै जंदा। वादे ते सारे करदे हे। जी। साढ़ी एजिटेशन च हर साल तवी दे पुला उप्पर युवा राजपूत सभा दे कन्नै जां बाकी संगठन जेह्ड़े हे, उं'दे कन्नै खड़ोंदे हे, लेकिन जिसलै बारी आनी उसी डिलीवर करने दी, कोई एह् ब्हाना ते कोई ओह् ब्हाना। एह् बड़ा अजीबो-गरीब होआ। फिर जिसलै यूटी बनी ऐ, ते अगर मिगी लगदा कि यूटी नेईं बनदी ते शायद छुट्टी नेईं थ्होंदी, क्योंकि उत्थै फिर सियासी ओह् दाऽ पेच होने हे। असें ब्राह्मण सभा, विश्वकर्मा सभा, श्री गुरु रविदास सभा, कबीर सभा, हर सभा गी। कोई ऐसा इलाका, कोई ऐसी ओह् नहीं छोड़ी, कोई ऐसी कम्युनिटी नहीं छोड़ी जिंदे कोल अस नेईं पुज्जे और आखेआ कि एह् क्या अस छुट्टी चाह्न्ने। फिर सिग्नेचर कैंपेन चली। जी। अल्टीमेटली मैं समझना कि एह् बहुत बड्डी उपलब्धि ऐ और इस उपलब्धि गी अस सिर्फ 23 सितंबर गी छुट्टी समझियै छुट्टी मनान चली जाचै जां सिर्फ इक्को दिन अपने महाराजा गी याद करचै, ओह् निं होना चाहिदा। क्योंकि तुस ऑलरेडी एह्दे उप्पर बाखूबी इन्ना कम्म करा दे ओ, अगर कल्चर दी गल्ल करने आं, भाशा दी गल्ल करने आं, कुतै ना कुतै महाराजा हरि सिंह जी उत्थै उं'दे कन्नै गै अग्गें पिच्छें रौह्ने गै रौह्ने। जी। अस चाह्न्ने आं कि जिन्ने बी संस्था हैन, महाराजा हरि सिंह जी दी छुट्टी दा पखवाड़ा इक हफ्ता उस तरीके दा होऐ, सारे स्कूल कालेजेस च कोई ना कोई महाराजा दी जीवनी उप्पर, उं'दी वर्किंग्स दे उप्पर डिबेट कीती जा, कोई सैमिनार, सिंपोजियम ऑर्गेनाइज कीते जान, ताकि नमीं पीढ़ी गी एह् लग्गै कि जि'यां वाकई एह् छुट्टी इक छुट्टी आम छुट्टी निं ऐ, एह् साढ़ी आइडेंटिटी दी छुट्टी ऐ। एह् डोगरा साम्राज्य, जिन्ने फिर आखगा कि जम्मू कश्मीर गी मां भारत दा ताज बनाया महाराजा हरि सिंह जी गे। बिल्कुल, क्या बात। अगर ओह् एक्सेशन विद इंडिया नेईं होंदा, अस मां भारती दा ताज निं होंदे, अस "we the proud Indians" निं आखदे। एह् कोई आम महाराजा राजा निं ऐ, एह् बहुत बड्डे इक विजनरी और दूरअंदेशी हे। और ओह् जेह्ड़ी मिथ असें त्रोड़ी ना, सारे रली मिलियै, में कल्ले कक्ख निं कीता, सारी संस्थाएं ओह् मिथ त्रोड़ी, ओह् रला पाने आह्लें गी एक्सपोज कीता। ते जेल्लै दिल्ली बी जागेआ कि नेईं, पूरा जम्मू खित्ता और जम्मू कश्मीर दे हर राष्ट्रवादी सोच रक्खने आह्ले चांह्दे न कि महाराज साहब दे जन्म तिथि उप्पर छुट्टी होनी चाहिदी, फिर जाइयै महाराज एह्दे तुं'दा सारें दा रोल ऐ। आर्टिस्ट दा बड़ा बड्डा रोल जे, क्या बात। लिखारियें दा बड़ा बड्डा रोल जे। जी। अज्ज तुसें ओह्दे गै परिपेक्ष च गल्ल करां, 23 सितंबर दी छुट्टी दे आस्तै 10 सालें दी मांग होआ दी। जी। किन्ने गै साढ़े गायकें, गायकारें जां लिखारियें, ओह्दे कोला पैह्लें गल्ल करचै, गीत बनी चुके, इक निं, बेहिसाब। और 23 सितंबर आह्ले दिन लोक नचदे न। और सजदा ऐ डुग्गर पूरा। और अगर साढ़े ओह्दे च साढ़े गीतकार, संगीतकार, साढ़े कवि ओह्दे उप्पर नेईं लिखन, जां जेल्लै साढ़ी एजिटेशन होआ दी ही, साढ़े उस समें बी जेह्ड़े साढ़े कवि जन हे, साहित्यकार हे, लिखारी हे, उ'नें बहुत कुछ लिखेआ, लेख लिखे, आर्टिकल्स लिखे, व्यंग उप्पर कविता लखोइयां गेइयां। फिर जाइयै ते कटाक्ष जेल्लै होए ते उं'दे बी कन्न नक्क खु'ल्ले कि भाई हून छुट्टी दे बड़ा कुछ। क्या बात है। बड़ा इक लम्मा संघर्ष, और संघर्ष गी इक बेहतरीन सफल तरीके दे कन्नै जिसलै अपना हक लैता ऐ, तां अज्ज मुबारक बी देआ करदे न और गर्व बी फील करा करदे न अज्ज दे आए दे साढ़े मेहमान। लेकिन सर, इक छुट्टी गै साढ़ा मकसद नेईं ऐ। मैं गल्ल करां तां जि'यां तुसें आखेआ कि स्कूलें दे बिच, अज्ज विद्यालयें दे बिच कताबां लाइयां गेइयां, डोगरी पढ़ाई जा करदी ऐ, की निं उ'नें कताबें दा इक बेहतरीन तरीके दे कन्नै ऐसा सिलेबस बनाया जा जेह्दे बिच साढ़े राजे, साढ़े जेह्ड़े वारियर, डोगरा वारियर न जेह्ड़े, जिंदे अंदर इक, मैं आखना कि जि'नें ऐसा कीर्तिमान स्थापित कीते दा ऐ, अज्ज बी जिसलै अस उ'नेंगी सुनने आं, उ'नेंगी पढ़ने आं, साढ़े अंदर इक बड़ी बड्डी, आखदे नी कि इ'यां अंदरा दा इक शक्ति जेह्ड़ी ऐ उत्पन्न होंदी ऐ। ओह् इतिहास जेह्ड़े न ओह् बच्चें गी पढ़ाए जान, ऐसियां कताबां जेह्ड़ियां न उं'दी शुरुआत स्कूलें दे बिच कीती जा। केह् आखगे तुस एह्दे बारे च? डोगरा शूरवीर, वीर शिरोमणि जिन्ने बी होए ना, जेल्लै बी अस बजुर्गें कोला जां जो उं'दे उप्पर लखोए दा ऐ, जी। अस जेल्लै पढ़ने आं ना, जि'यां तुसें आखेआ, में बी आखगा कि में गल्ल करा दा, दिक्खो, सरकंडे उड्डरी गे। बिल्कुल। कि इ'यां जोश आंदा ऐ कि यार, अस उं'दे वंशज आं। बिल्कुल। उस्सै ओह्दे उप्पर असें ऑलरेडी एह्दे उप्पर गल्ल करा दे आं। एह् जेह्ड़ी अस गल्ल करा दे आं कि डोगरी गी क्लास 1 कोला लाओ, जी, जी। ओह्दे च असें एह् चीज गल्ल कीती कि लक्खां रपेआ बोर्ड ऑफ स्कूल एजुकेशन ने खर्ची चुके दे, कताबां त्यार होई दियां, सिलेबस त्यार होई गेदे, जी। ते पढ़ानियां कदूं? जी। असें ओह्दे च इक चीज होर गल्ल कीती ऐ, और मी पूरी उम्मीद ऐ एह्दे आस्तै जो बी संघर्ष करना पौग, और मी लगदा निं कि ज्यादा संघर्ष करना पौग, लेकिन करना पौग ते करगे, कि जेह्ड़े साढ़े डोगरा लोकनायक होए, साढ़े इक समाज दे प्रति जेह्ड़ियां कुरीतियां उस समें च रेहियां, उसी उजागर करने आस्तै अपने बलिदान देई ओड़े, शहीद होई गे, अज्ज उं'दे उत्थै मेले लगदे न। एह् सारे दे इक इक चैप्टर होना चाहिदा। बिल्कुल। ना सिर्फ डोगरे राजे महाराजाएं दा, ना सिर्फ उं'दा, मतलब कि में ते समझना कि तुसें अज्ज बड़ा अचंभा लग्गना ऐ, बड़े घट्ट लोकें गी पता होना कि जिसलै कारगिल वार होई ही ना, जी। ओह् कारगिल के 47 कोला लेइयै चली पौने। बिल्कुल, बिल्कुल। जिन्ना डेकोरेटेड इनाम, चाहे इंडियन आर्मी च, नेवी च, एयर फोर्स च, जां इंदे स्पोर्ट्स सर्विसेज च साढ़े डोगरें दे थ्होए दे ना, तुस चैक करेओ। जी। इ'यां गै जिन्ने शूरवीरता दे इनाम डोगरें गी थ्होए दे न, जी। अपने आप च गै दसदा ऐ कि अस किस स्पीशीज दे आं, अस, बिल्कुल। कोह्दे वंशज आं। सेम is the case, अस चाह्न्ने आं ब्रिगेडियर रजिंदर सिंह जी, जी, जेह्ड़े, क्या बात। सेवियर ऑफ the Kashmir आखेआ गेआ, जी, जी, जी। उं'दे उप्पर इक जेह्ड़ा टॉपिक उप्पर होना चाहिदा। साढ़े महाराजा गुलाब सिंह जी कोला लेइयै, क्या बात। महाराजा हरि सिंह जी तक, और खास करियै महाराजा हरि सिंह जी तां बी आखगा, दिक्खो, जेह्ड़े बी साढ़े महाराजा रेह्, अपने समें च बहुत कुछ कीता। अगर इक बक्खी महाराजा गुलाब सिंह जी दी गल्ल करचै, उ'नें जम्मू कश्मीर दियां सरहदां, इक जम्मू गी पूरा जम्मू कश्मीर, लद्दाख ते तिब्बत वो आदि बनाया। महाराजा प्रताप सिंह जी दी गल्ल करचै, जिन्नी डेवलपमेंट, जिन्ने हॉस्पिटल्स, जी, जी। दी गल्ल करचै, उं'दे टाइम च बने, जेह्ड़ी बीसी रोड अज्ज आखने, उं'दे टाइम दी बनी दी। बिल्कुल। अगर महाराजा रणबीर सिंह जी दी गल्ल करचै, उं'दे टाइम च बी बड़ा रेवोल्यूशन होया। जी। लेकिन जिसलै महाराजा हरि सिंह जी दी गल्ल आ, उसलै पूरे विश्व च, खासकर हिंदुस्तान दे बिच, जिसलै पूरा हिंदुस्तान इक गुलामी दी जंजीरें च हा, ते महाराजा साहब दी सोच ने, उ'ऐ महाराजा जि'नें राउंड टेबल कॉन्फ्रेंस च आखेआ कि "अंग्रेजो, भारत छोड़ो", हालांकि जम्मू कश्मीर गुलाम नहीं हा। नहीं है। केड्डी बड्डी इक सोच ही, जो उ'नें अपने कार्यकाल च 1930-31 तो लेइयै जदूं तक ओह् कार्यरत रेह्, महाराजा रेह्, जो जो उ'नें आंदा, ओह्दे बाद पूरे हिंदुस्तान दे बिच 1950 दे बिच तुस इंडियन कॉन्स्टिट्यूशन जिसलै पढ़ो ते अपने महाराजा साहब दी हिस्ट्री 1930-31 दी पढ़ो, जी। यानी कि 17 साल, 15-17 साल पैह्ले जो साढ़े इंडियन कॉन्स्टिट्यूशन च केई सोशल रिफॉर्म्स दे प्रति लॉ बने दे न, जी। ओह् महाराजा साहब ने जम्मू कश्मीर च इंप्लीमेंट कीते दे। इंप्लीमेंट। ते क्यों ना पूरा, ना सिर्फ जम्मू कश्मीर दे बच्चे, पर पूरा भारतवर्ष पढ़ै, एह् कोई छोटी गल्ल नहीं है। जी। मियां डीडो जी दे उप्पर पढ़न, बात, क्या बाबा जित्तो जी दे उप्पर पढ़न, बाबा रणबीर, और इन्ने ऐसे वॉरियर्स न जिंदे उप्पर गल्ल करनी पौनी और उ'नेंगी सिलेबस च आह्नना पौना, और ताकि एह् कोई मेरे आस्तै नहीं, तुं'दे आस्तै नहीं, आखदे कि जेह्ड़ी कम्युनिटी अपना विरसा, कल्चर, इतिहास भुल्ली जा, आने आह्ला समें उ'नें गै भुलाई ओड़दा। कम्युनिटी गै भुल्ली जंदी। पूरी कम्युनिटी गै गायब होई जाग इस नक्शे उप्परा। और अज्ज नीड ऑफ the our ऐ। अज्ज तुं'दे कोल सारें कोला बड्डी गल्ल खजूरिया साहब एह् ऐ, तुं'दे कोल सोशल मीडिया दे बहुत बड्डा प्लेटफार्म। तुं'दे कोल ट्विटर ऐ, जी। इंस्टा ऐ, फेसबुक ऐ, यूट्यूब ऐ, केह् चीज नेईं ऐ चैनल्स दे अलावा। और आने आह्ले टाइम च होर चीजां अवेलेबल होनियां। यानी कि अज्ज तुस इक अच्छी चीज दस्सो ते होई सकदा ऐ कि नॉन डोगरास वर्ल्ड ओवर उसी लाइक करने गी आन। बिल्कुल। साढ़ा खाने दी गल्ल करी लैओ। बिल्कुल। जि'यां हून तुसें, मिगी लगदा अगला टॉपिक ओह्दे उप्पर गै आना। जी, जी, जी। ते तुस दिक्खो, अज्ज बी सिर्फ असें प्रेजेंट नहीं कीतियां जां उस तरीके कन्नै दर्शाइयां नहीं गेइयां, लेकिन जिसी जिसी पता लगदा जो जातरू वैष्णो देवी किन्ने करोड़ कोला उप्पर लोक आंदे न। बिल्कुल, बिल्कुल। कलाड़ी लेइयै जंदे न। जी, बिल्कुल। अखरोट बदाम ते चलो श्रीनगर आंदे न। जी, जी। साढ़े लोकल राजमा चौल, राजमा चौल लेइयै जंदे न। जी, जी। एह् कुछ ऐसियां चीजां न, अज्ज बी साढ़े कोल ऐसियां कुछ चीजां हैन, चाहे ओह् रब ने इक ऐसे नेचुरल रिसोर्सेज दित्ते दे जेह्ड़े तुसें होर कुतै नेईं लभङन। मिगी लगदा कि एह्दे उप्पर शुरुआत होई चुकी दी ऐ, पर कम्म बड़ा जिम्मेवारी कन्नै और बहुत कम्म करना और निरंतर कम्म करना पौना। ताइयें अस, दिक्खो, अज्ज हर कोई अपनी कम्युनिटी गी अग्गें ले जाने आस्तै गल्ल करा दा, अच्छी गल्ल ऐ। बिल्कुल, बिल्कुल। असें अगर उस कंपटीशन च आना ऐ, जी। ऑलरेडी असेंगी मार लग्गी सियासत दी, जी। असेंगी मार लग्गी पिछले 70 साल राष्ट्रवादी होने दी, जी, ते जी। उस मार गी बी झल्लियै ते उस कंपटीशन तक अगर पुज्जना ऐ ते असेंगी अपनी नौजवान पीढ़ी होर मजबूत करना। क्या बात ऐ, बड़ा अद्भुत। और आखदे कि टकोह्दा और सिद्धा सनेहा जेह्ड़ा ऐ दित्ता ऐ कि अपने बच्चें गी, अपनी पीढ़ी गी, अपने नौजवानें गी एह् जज्बेदार क्हानियां, इतिहास जेह्ड़ा ऐ ओह् पढ़ाना पौना ऐ। बच्चें दे अंदर ओह् जज्बा जेह्ड़ा ऐ जगाना पौना ऐ, क्योंकि जि'यां जम्वाल साहब ने आखेआ ऐ कि जेह्ड़े संस्कृति जित्थां दी खत्म होई जंदी ऐ, समझो कि ओह् कम्युनिटी जेह्ड़ी ऐ ओह् खत्म होई जंदी ऐ। उस संस्कृति गी असें पुनः अपने बच्चें दे अंदर उसी परोना ऐ, उ'नेंगी जगाइयै इक बेहतरीन डुग्गर जेह्ड़ा उसी सजाना ऐ। सर, तुं'दे इस साक्षात्कार गी दिक्खियै बड़े सारे कमेंट आवा करदे न, अगर इजाजत देओ ते थोह्ड़े जेह् कमेंट तुसें और खासकर जेह्ड़े कोई अगर मिगी कोई समझाना चांह्दे न, में समझना कि ओह् तुस ज्यादा मिगी दस्सो ते में कोशिश करां। एह् ओह् लोक न जिंदी बदौलत इक सनेहा कार्यक्रम अज्ज पूरे डुग्गर प्रदेश ने भारत वर्ष तक पुज्जा करदा ऐ। सारें कोला पैह्ले सुमित खजूरिया साहब, जेके डोगरा आर्टिस्ट प्रमोशन ग्रुप, मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे चेयरमैन न। में ते इक चेहरा ऐ, छड़ा साक्षात्कार करवाने दा माध्यम ऐ, लेकिन एह् संचालित होआ करदा ऐ पूरा कार्यक्रम सुमित खजूरिया जी दी बदौलत। लिखा करदे न, "Most welcome sir, page JK Dogra Artist Promotion Group में बहुत बढ़िया मैसेज दिया आपने। जय डुग्गर, जय भारत, जय माता दी।" सुमित जी, सारें कोला पैह्ले ते तुं'दा बहुत बहुत धन्नवादी आं, तुं'दी पूरी टीम दा धन्नवादी आं कि तुसें इक निक्के हारे जोरावर सिंह गी, इक निक्की हारी टीम जम्मू गी एह् मौका दित्ता और साढ़े जेह्ड़ी दिला दी गल्लां न, जेह्ड़ी अस चाह्न्ने आं कि पूरे डुग्गर प्रदेश च जान और तुं'दे माध्यम कन्नै ओह् लोक सुनन। में समझना कि अगर 10% बी मेरी बाणी च कोई अगर सच्चाई ऐ और लोक समझी पान, साढ़े बड्डे, बडेरे, निक्के, सारे, ते मिगी लगदा ऐ कि ओह् दिन दूर निं होग ऐ कि तुं'दे माध्यम दे थ्रू गै जम्मू दी पहचान जेह्ड़ी ऐ, ओह् अमरीका च बी होग ते ओह् वर्ल्ड ओवर दे बिच होग। में तुं'दा बहुत बहुत धन्यवाद। क्या बात है, क्या बात है सर, अस बड़े मशकूर आं कि ऐसे ऐसे अपने जेह्ड़े ना अक्खर तुस इस कार्यक्रम दे लेई और खासे तौर दे लेई अपनी बोली, अपनी भाशा, संस्कृति दे लेई रक्खा करदे ओ। सुमृति शर्मा जी, मेरी निक्की भैन और कटरा वैष्णो देवी दियां बसनीक न, लिखा करदियां न, "A man with active mind, dynamic personality and honest lifestyle, a big salute to you, sir." में अपनी निक्की भैन गी जै माता दी, और में इ'यो चाह्ङ कि ठीक ऐ, अज्ज दे वक्त च अज्ज बी कुतै ना कुतै अस वुमेन एम्पावरमेंट दी गल्ल करने आं, लेकिन पुरुष प्रधान समाज ऐ। में तुसेंगी जरूर आखगा कि तुस अग्गें निकलो, कटरे च गै शुरुआत करने आं, और होई सकदा तुसें कीती दी बी होऐ, क्योंकि में तुं'दे सिर्फ सवाल उप्परा कि अज्ज ओह् वक्त आई गेदा ऐ कि जि'यां में ड्रग अब्यूज दी गल्ल करा दा, कटरा बी बड़ी बुरी हालत ऐ। में थोह्ड़ा जेहा इस टॉपिक कोला हटियै गल्ल करा दा, क्योंकि साढ़ी भैन उ'नें लिखेआ ऐ, और में उत्थै काफी बच्चें गी गाइड करने दी, उं'दी माता पिता गी गाइड करियै नमीं राह पाने दी कोशिश कीती। केईं बच्चे अपनियां, साढ़े डुग्गर दे बच्चे जेह्ड़े कुतै ना कुतै बुलंदियां हासल करी सकदे, अपनियां जानां गुआई चुके न। में चाह्न्नां कि में ओह् बार-बार गल्ल करना कि इक बक्खी अस अपनी बच्चियें गी कंजकें आह्ला लेखा पूजने आं, दूई बक्खी अस दान दहेज दे दिक्खियै ते जेल्लै उं'दी हत्या होंदी ऐ ते बड़ा अफसोस होंदा। दूई बक्खी अस माता दे रूप च, माता वैष्णो देवी रूप च, मां लक्ष्मी दे रूप च तुसेंगी मन्नने आं। अज्ज ओह् वक्त आई गेदा ऐ कि ओह् अपनी जगह रूप च ठीक न, लेकिन अगर डुग्गर दे नस्ल दे उप्पर कोई ड्रग पैडलर, ड्रग माफिया हमला करदा ऐ ते मेरी भैनें काली दा रूप धारण करना ऐ, ताकि इ'नेंगी पता लग्गी जा कि साढ़े कन्नै, अस सिर्फ पुरुष प्रधान नेईं, साढ़ियां भैनां मावां बी साढ़े कन्नै खड़ोती दियां। अद्भुत, क्या बेहतरीन सनेहा। और में आखना कि जज्बे दे कन्नै भरोए दा, क्योंकि नारी पूरे समाज गी और में आखां कि संसार गी सजांदी ऐ, बनांदी ऐ, और केईं इतिहास नारी समाज ने जेह्ड़े न ओह् कीर्तिमान दे कन्नै जेह्ड़े स्थापित कीते दे न। मता मता स्वागत। शुभ रानी जी, नमस्कार ते सादर सत्कार ऐ तुं'दा। सुमित दुबे साहब लिखा करदे न, "जय डुग्गर, जय डोगरा, जय मां देविका।" नेहा शर्मा जी ग्रेट लिखा करदियां न, बैस्ट विशेज। संजय शर्मा जी, गुड एफर्ट्स। जीत केरनी जी ग्रेट लिखा करदे न। शाहिद हुसैन साहब, वैरी गुड ब्रदर लिखा करदे न। राजकुमारी जी ग्रेट लिखा करदियां न। उत्तम बिंडलोच शर्मा, संदीप जी ग्रेट, हर हर महादेव, हर हर महादेव। बिंडलोच साहब, तुं'दा मता मता स्वागत। जगदेव सिंह साहब लिखा करदे न, "जय देव महाराज जी, सुपर काम है जी।" तुं'दा स्वागत करा करदे न जगदेव सिंह साहब। सुनीता पुरी जी, एह् रियासी थमां साढ़े कार्यक्रम गी दिक्खा करदियां न। आध्यात्मिक और सामाजिक इक बेहतरीन समाज सेवा करा करदियां न रियासी दे बिच, और लिखा करदियां न, "जय माता दी सर, आपकी हर बात बहुत ही अच्छी लगी, सराहनीय है आपकी सोच।" तुं'दा स्वागत करा करदियां न। मैं सुनीता पुरी जी दा भी मता मता स्वागत करना। कुंती जसरोटिया जी ग्रेट लिखा करदियां न। सोहन सिंह साहब लिखा करदे न, "जोरावर भाई, you are absolutely right, तुं'दा हर अक्खर जेह्ड़ा ऐ ना, ओह् प्रेरणादायक ऐ। सोहन सिंह साहब दा बी मता मता स्वागत। पीहू गुप्ता, 11 ब'रें दी लौह्की नेही धी ऐ और पूरे भारत वर्ष दे बिच इसने डोगरा अपना जेह्ड़ा नृत्य ऐ, उसी प्रांत प्रांत दे बिच जाइयै झंडा बुलंद कीता। ओह्दा 11 ब'रें दी निक्की नेही पीहू जी, में तुसें सैल्यूट करना, तुं'दे माता पिता गी सैल्यूट करना, और में चाहगा कि तुस इक ट्रेंड सैटर बनो, इक साढ़े डोगरा समुदाय दे बच्चें दा इक एम्बेसडर बनियै कि हर घर पीहू होऐ और असेंगी मान होऐ कि एह् साढ़ी बच्ची ने साढ़ा पूरे डुग्गर प्रदेश दा नांऽ बहुत रोशन। क्या बात है, बेस्ट विशेज एंड welcome जी, तुं'दा स्वागत करा करदी ऐ। राजेश रिंकू जी, जिंदी बदौलत अज्ज में आखां कि तुं'दे कन्नै इक बेहतरीन साक्षात्कार अपने दर्शकें तक पजाना मेरे लेई संभव होया। राजेश रिंकू जी इक बड़े गै प्रसिद्ध समाज सेवक न और प्रेरणादायक व्यक्तित्व न। लिखा करदे न, बहुत बढ़िया, जोरावर भाई जी ने जम्मू के लिए बहुत ही काम किया है, खासकर यूथ के लिए, ड्रग्स के ऊपर ये डुग्गर, ड्रग्स के लिए बहुत बड़ा इन्होंने कार्य किया है। जय डुग्गर, जय डोगरा। में रिंकू होरें बी आखङ, रिंकू जी, तुस अपने आप च गै इक माइलस्टोन ओ, इक मील दा पत्थर ओ चनैनी च। और में तुसेंगी ते तुं'दे दिक्खने सुनने आह्लें गी सनाई ओड़ां, जेल्लै सद्दल पंजर आह्ला हादसा होआ, जी, जी। ते उ'नें दिनें गै टीम जम्मू वजूद च आई। जी। अस अदूं नांऽ निं रक्खी पाए दे हे। फिर जेल्लै साढ़े कन्नै इन्ना ग्रुप गेआ, कम से कम बी 100-150 वॉलंटियर साढ़े कन्नै जेल्लै उत्थै गे, असें उत्थै हालत दिक्खी ते रिंकू होर अपनी टीम लेइयै चनैनी दा आए। एह् रिंकू होरें गै मिगी आइडिया दित्ता कि भैया, तुं'दे कन्नै इन्ना यूथ चलदा ऐ, ठीक ऐ, में पत्रकारिता च हा, जी, ते क्यों ना तुस इक ग्रुप बनाओ। ते में रिंकू जी तुं'दा शुक्रिया अदा करना। और उस समय भी रिंकू होर इक बार नहीं, अस दो बारी गे उस रिलीफ फंड्स दे डिस्ट्रीब्यूशन च, और रिंकू होरें बड़ी चढ़ियै हिस्सा लेआ। ओह्दे अलावा बी रिंकू होर इक ऐसे कर्मठ समाज सेवक न, जी। ऐसे डुग्गर दे समाज सेवक न, जेह्ड़ा बड़ा घट्ट बोलदे न, कम्म करियै लभदे न। अज्ज दिक्खो, इत्थै तकर पजाई ओड़ेआ, जी, ते आपूं चुप करियै चनैनी बैठे दे। क्या बात है, क्या बात है। में राजेश रिंकू जी दा बड़ा मशकूर आं कि ऐसे महानुभाव दे कन्नै अज्ज तुसें साढ़ा जेह्ड़ा ऐ राबता कराया, मता मता स्वागत। रमा गुप्ता जी, मेरे अक्खरें दा माध्यम, खासे तौर दे उप्पर में बोलां कि मेरे लेई प्रेरणा स्रोत न, मेरियां आदर्शवादी अध्यापिका। लिखा करदियां, I am proud of you and wish you every happy new year to you and all the Dogri premises. तुं'दा स्वागत करा करदियां न। में रमा गुप्ता मैडम जी दा बड़ा बड़ा धन्नवादी आं। रणदीप मन्हास साहब, जय जम्मू, जियो जम्मू। नेहा शर्मा जी, सर जी ग्रेट, जय डुग्गर, जय डोगरी, welcome on this platform, लिखा करदियां रमा गुप्ता जी। नवीन वाली जी, ग्रेट एंड हम्बल लीडर। विक्रम सिंह साहब जोरावर जी, welcome. Ashok Gupta ji, so good sir. Jammu दी चिड़ी, बेस्ट विशेज। एह् साढ़ी हीना महाजन होर न, जी। इ'नें कताब बी लिखी दी ऐ, और तुसें, में इं'दे आस्तै, जि'यां तुस डोगरी दी गल्ल करा, जी, में इं'दे जरूर गल्ल करगा। एह् डुग्गर बारादरी जेह्ड़ी असें स्थापत कीती, ठाकुर रणधीर सिंह रैपुरिया जी जिं'दे कन्वीनर, एह् उं'दे कन्नै को convener, she is a post graduate, और ओह्दे अलावा एह् बाहर पढ़ी दियां न। जी। लेकिन में तुसें इं'दी इक मिसाल देगा। दिक्खो, जरूरी नहीं है कि तुसें कोई बड़ा बड्डा इक पैह्लें इंफ्रास्ट्रक्चर त्यार करना है, जी, जी। कि तुसें मां बोली डोगरी, कल्चर, इतिहास ते ओह्दी प्रिजर्वेशन आस्तै कोई पैह्लें चार पैसे बड़े चाहिदे, फिर करना। जी। इस बच्ची ने, इस जम्मू दी साढ़ी डोगरा बच्ची ने, हिना महाजन जी ने, मियां डीडो जी दा कार्यक्रम होया हा अज्ज तो 3 साल पैह्लें। क्या बात। और उस कार्यक्रम च जिन्ने इंग्लिश मीडियम दे साढ़े जम्मू दे प्रेस्टिजियस स्कूल्स न, पैह्ली कोला लेइयै ते पंजमीं छेमीं दे बच्चे ते बच्चियें गी त्यार कीता। मियां डीडो जी दे बारे च कविता बोलियां, जी। जो बी उं'दे बारे च लिखेआ गेदा ऐ, उं'दी उ'नें कापियां कढाइयै उ'नेंगी समझाया, उ'नेंगी दस्सेआ कि'यां ट्रांसलेट, ओह्दा मतलब दस्सेआ। और इन्नी अच्छी प्रेजेंटेशन अम्फला मियां डीडो जी दे स्मारक उप्पर दित्ती, जी। कि में गदगद होई गेआ। में पैह्ली बार गै इ'नेंगी उदूं दिक्खेआ और अदूं दा गै में आखेआ कि अगर एह् बच्चे कि जि'नेंगी होई सकदा मेरे तुं'दे लेखा उस, जी। तरीके दी डोगरी नहीं बोलदे, लेकिन डोगरी आस्तै प्यार किन्ना और रेगुलर हून उ'नें लिखा दी बी ऐ। और इ'नेंगी इ'यो कम्म ऐ आने आह्ले टाइम च तुस दिखगे। और में तुं'दे जिन्ने दिक्खने सुनने आह्ले, खासकर जेह्ड़े अकैडमिक्स कन्नै जुड़े दे न लोक तुं'दे कन्नै इस चैनल दे माध्यम कन्नै, जेके डोगरा आर्टिस्ट प्रमोशन ग्रुप दे माध्यम कन्नै, कि अस बड़ी जल्दी आने आह्ले जेह्ड़ा नमां सैशन शुरू होना ऐ, इंटर स्कूल कंपटीशंस अलग-अलग विशे दे उप्पर रक्खन लगे आं। जि'यां तुसें डोगरा लोक नायक दी गल्ल कीती, राजे महाराजे दी गल्ल कीती, निबंध होने, जी। पोइम्स होई सकदियां, ओह् असें बच्चें गी जेह्ड़े आखदे ना कि सैकंड जनरेशन जी पढ़दी निं ऐ, जी। तुस दिखगे ओ आने आह्ले समें दे बिच, अस वचनबद्ध ऐ कि जेल्लै अस ओह् कार्यक्रम करगे, अस जी। अस तुं'दे इस चैनल दे माध्यम कन्नै, जेके डोगरा आर्टिस्ट प्रमोशन ग्रुप दे माध्यम कन्नै बी आखगे कि जदूं असें ओह् कार्यक्रम संपन्न करना ऐ, ओह् बच्चे दी प्रैजेंटेशन होनी ऐ, और जेल्लै बच्चे दी प्रैजेंटेशन होनी ऐ, तुस बी खजूरिया साहब ते तुं'दी टीम ते सुमित खजूरिया साहब बी जरूर आन और उत्थै दिक्खन। और ओह्दे च जो कोशिश, साढ़ा प्रयास केह् ऐ कुल मलाइयै, जी। जि'यां असें, में तुं'दे गल्ल गी थोह्ड़ा जेहा बिच लैना, तुसें इक चीज पुच्छी ही, में गल्ल निं करी पाया। जी। टीम जम्मू ने त्रै कताबां छापियां पिछले 10 सालें च डोगरी दी प्रमोशन आस्तै। जी, जी। और उस प्रमोशन दी लेई गल्ल करो, पैह्ली असें कताब जेह्ड़ी छापी, ओह् ही डोगरे कन्नै मतरेआ बर्ताव, जो साढ़े जम्मू कश्मीर कन्नै होआ। और उसदे बिच क्या डोगरी संस्था कन्नै जुड़े दे, डुग्गर मंच कन्नै जुड़े दे, नमीं डोगरी संस्था कन्नै जुड़े दे, कोई बी जम्मू दे जेह्ड़े साहित्यकार हे, उ'नें ओह्दे च लिखेआ। असें 5000 प्लस कापी छापी। क्या बात है। एह् रिकार्ड बनेआ और, अद्भुत। स्कूलें च, कालेजेस च, हर जगह बंडियां। ओह्दे बाद असें जेल्लै यूटी बनी ते डोगरे की उम्मीद करा दे न नमीं इक आयाम कोला, जी। ओह् छापी डोगरे दियां मेदां। ओह् बी 5000 प्लस कापी छापी। क्या बात। असें कुसै कोला पैसे निं ले, साढ़ी टीम जम्मू दे स्वयंसेवी आपस च वॉलंटियर्स कट्ठा करियै, और असें कोशिश कीती हर घर ओह् पुज्जै, जिसी नेईं बी पढ़ना आंदी, बड़ी आसान ऐ, देवनागरी च लखोई दी ऐ। जी, जी। तुस 2 म्हीने रोज दी इक लाइन पढ़ो, जिसी आखदे कि असें पढ़ना निं आंदी, डींगी त्रेडी बी बोलगे ओ ना, कन्नै कोई खजूरिया साहब ने कन्नै बठालगे ओ, 1 मिंटै च तुसें सिक्खेआ निं, कोई बड्डी गल्ल निं ऐ। क्या बात। ओह्दे बाद ड्रग्स उप्पर असें जेल्लै ड्रग्स दी गल्ल करा दे, असेंगी लग्गेआ कि असें कनैक्ट अगर करना ऐ उस ड्रग विक्टिम कन्नै, जेह्ड़ा बच्चा इस नशे दी जद च शिकार होई, उसी वापस आनना ऐ, ते उसी कुतै ना कुतै अपनी मां बोली कन्नै कनैक्ट करना पौना। बिल्कुल। उसी सच्चाई। ओह् अपना इतिहास दस्सियै ओह्दे अंदर ओह् इमोशंस, ओह् जज्बात पैदा करने पौने कि ओह् अपनी will power कन्नै आखग, "नेईं, में एह्दे कोला दूर रौह्गा।" असें नशे शा देश बचाना इक कताब कड्ढी, ओह्दे च बी मन्ने परमन्ने दे कवियें और साहित्यकारें ओह्दे च लिखेआ, जेह्ड़े कि ना सिर्फ स्टेट अवार्डी बल्कि साहित्य अकैडमी अवार्डी बी आए। और ओह्दा बी असें जेह्ड़ा ओह्दा लोकार्पण, अस आखी सकने, विमोचन जेह्ड़ा कीता, ओह् असें जियो पोता घाट च कीता। और 2000, 3000 कोला नौजवान ज्यादा हा, जी। जित्थै असें कीता, ओह् बी 5000 कोला कापी ज्यादा छपवाई। ओह्दा रीजन केह् हा? अस अपनी हेरिटेज कन्नै, जित्थै अर्स्टवाइल डोगरा शासन दा शासन काल शुरू होया ते महाराजा गुलाब सिंह जी दा राज तिलक होया हा, जी, जी। ओह् जियो पोता घाट, ओह् साढ़ा अज्ज दे परिपेक्ष च ड्रग्स च प्रॉब्लम, और ओह् साढ़ी विरासत। जी। एह् असें इक कोशिश कीती, प्रयास कीता कि उसी इस तरीके कन्नै बनाया जाए कि जेह्ड़ा बी उत्थै आ, अपने आप च गौरवान्वित बी होऐ, अपने कल्चर कन्नै बी जुड़ै। अस डोगरे आं और असें कम्म नेईं करना, और असें अपने कल्चर और विरसे गी कि'यां बचाइयै ते अग्गें लेई जाना। बहुत गै इक, में आखना कि मौके दा जेह्ड़ा इसलै अस आखने ना कि मौके दी जरूरत ऐ, ओह् मौके दा सनेहा दित्ता ऐ जोरावर साहब ने कि ड्रग्स जेह्ड़ा कि इसलै साढ़े लेई इक सुसरू बने दा, इक सिनक बने दा, साढ़ी नमीं पीढ़ी गी जेह्ड़ा तबाह करा करदा, जेह्ड़ा एह्दी गर्द दे बिच जंदा उठियै जीवन खत्म होई जंदा ऐ। नुकसान सिर्फ उसी नहीं होंदा, सिर्फ ओह्दे परिवार गी नहीं होंदा, भुगतान देश भुगतदा ऐ। क्योंकि देश दा स्तंभ, मजबूत स्तंभ गै नौजवान ऐ। ते अगर इस ड्रग्स थमां बचाना ऐ, प्रयास सरकारां बी करा करदियां न, पूर्णतया प्रयासरत न, लेकिन असें एह्दे लेई इक बड़ा मजबूत तरीके दे कन्नै अपने बच्चें गी अपनी संस्कृति कन्नै जोड़ना ऐ कि साढ़ी संस्कृति दे बिच एह् ड्रग्स नां दी चीज नेईं ऐ। एह् कुरीतियां जेह्ड़ियां न, इं'दे लेई साढ़े कोल कोई थाह्र नेईं ऐ। अपने बच्चें गी जज्बे दी परिभाशा दस्सो, जि'यां कि दस्सा करदे न अज्ज जम्वाल साहब। जम्वाल साहब, हीना महाजन जी लिखा करदियां न, "जय जम्मू, जय जियो जम्मू दा नारा बुलंद करने आह्ले, डोगरें दी वीरता दा बखान करने आह्ले, डोगरी आस्तै संघर्ष करने आह्ले टीम जम्मू दे चेयरमैन श्री जोरावर सिंह जम्वाल जी गी मतियां मतियां मुबारखां।" मता मता धन्नवाद हीना महाजन जी, सल्यूट करदा ऐ तुसेंगी जेके डोगरा आर्टिस्ट प्रमोशन ग्रुप दा हर सदस्य, साढ़ी पूरी टीम दी तरफ दा तुसेंगी मती मती बधाई। तिलक चलोत्रा साहब, जय डुग्गर जय डोगरा। मनीर अहमद साहब, जय डुग्गर जय डोगरा। नरेश बंदराल साहब, जयदेव लिखा करदे न। शमशेर सिंह जम्वाल साहब, जय सीताराम जी लिखा करदे न। और इक बड़ी बड्डी शख्सियत, खासे तौर दे उप्पर भाख मलिका, जिंदे पर अग्गें असें चर्चा बी करनी ऐ। भाखें दी मलिका, भाखें गी इक नमां तरीका और खास तौर दे उप्पर क्या बुलंदी देने दे बिच सफल होई दियां न मैडम आशा केसर जी, साढ़े इस कार्यक्रम गी दिक्खा करदियां न। मैं नमस्कार करना पैह्ले मैडम जी तुसें गी। लिखा करदियां न, "वाह जी वाह, क्या बात ऐ, बड़ी गै शैल गल्ल कत्थ जेह्ड़ी ऐ ओह् चला करदी ऐ।" तुं'दा स्वागत करा करदियां न मैडम आशा केसर जी दा मता मता धन्नवाद, मता मता स्वागत। पुरुषोत्तम कुमार पंडित जी दी मैं गल्ल तुसेंगी सनां, कमेंट सनाने थमां पैह्ले, एह् इक ऐसी शख्सियत न जिनें के अज्ज उधमपुर दे बिच दिव्यांग आश्रम जेह्ड़ा ऐ ओह्दी स्थापना कीती दी ऐ, ओह्दे संस्थापक न और खासे तौर दे उप्पर दिव्यांग लोकें दी सेवा करा करदे न हत्थी, लेकिन स्पाइनल इंजरी दी चोट दे कारण अज्ज अपनी शारीरिक बड़ी बड्डी पीड़ा जेह्ड़ी ऐ ओह्दे कन्नै ग्रस्त न, लेकिन उस पीड़ा गी भुलाइयै दिव्यांग लोकें दी सेवा करदे न। मैं तुसेंगी नमन भी करना और अगर तुसेंगी याद होऐ ते मैं तुसेंगी शायद शहीद कैप्टन तुषार जी दे कार्यक्रम च उत्थे भी मिलेआ हा, इक कार्यक्रम होया हा उधमपुर। और मेरा वादा तुं'दे कन्नै ऐ कि मैं तुसेंगी आखेआ बड़ी जल्दी तुं'दे ओह्दे च मैं आना। क्या बात। रंजीत परिहार होरें, जेह्ड़े पत्रकार न, मिगी अज्ज बी याद ऐ, थोह्ड़े दिनें दी गल्ल ऐ, 26 जनवरी दे बाद जिसलै बी थोह्ड़ा जेहा इस व्यस्तता दा दूर होने आं ते जरूर तुं'दे कोल आगे और इस चीज गी बी हाईलाइट करगे कि ऐसे लोग बी हैन, अस केह्, अस कक्ख बी नेईं। क्या बात है, सल्यूट है पुरुषोत्तम जी तुं'दे जज्बे गी। सुरिंदर सिंह साहब, सुरिंदर सिंह साहब इक आदर्शवादी अध्यापक न, मेरे मित्र न, लिखा करदे न, "प्रणाम दोनों हस्तियें गी, राजा जी को जयदेव जी।" मोस्ट welcome जी तुं'दा जेके डोगरा आर्टिस्ट प्रमोशन। बहुत बहुत धन्यवाद। मता मता धन्नवाद सुरिंदर जी। सुनील खजूरिया मेरा निक्का भ्रा, इक युवा समाज सेवक ऐ, लिखा करदा, "मता मता स्वागत ते सत्कार तुं'दा जिब ग्रां दी इस पावन धरती दे उप्पर।" खजूरिया साहब, जय श्री राम, नमस्ते, बहुत बहुत धन्यवाद। ओह्दे कन्नै गै सर, साढ़े उधमपुर दे प्रसिद्ध समाज सेवक, एक्स एमएलए स्वर्गीय श्री बालक राम जी, उं'दे सपुत्र, मेरे बड्डे भ्रा और साढ़े इस कार्यक्रम दे मजबूत स्तंभ न विजय कुमार मन्हास साहब। मन्हास साहब, बहुत बहुत धन्यवाद असें इस मंच गी प्रदान करने दा। और तुं'दा स्वागत करा करदे न, लिखा करदे न, "संदीप जी, अज्ज दे मेहमान जी गी मेरा मता मता सारा प्यार भरा नमस्कार। संदीप जी, ऐसी हस्ती गी सभनें दे कन्नै रूबरू करवा करदे ओ, बड़ी गै अच्छी सोच कन्नै अच्छी आवाज दे बी मालक न साढ़े भ्रा। बड़े गै खुशकिस्मत होंदे न ऐसे मां प्यो जिंदे घर ऐसे बच्चे जन्म लैंदे न।" अद्भुत कमेंट कीता तुं'दे लेई। मैं धन्नवादी आं बड्डे भ्रा विजय कुमार मन्हास जी दा कि तुस अपने बेहतरीन अक्खरें दे कन्नै साढ़े आए दे जेह्ड़े मेहमान होंदे न उं'दा स्वागत करदे ओ। बड़े सारे कमेंट आए दे न, मैं सारे कमेंट नेईं पढ़ी सकदा क्योंकि समें दा अभाव होंदा, जित्थे तक कमेंट नेईं पढ़ी सकेआ हत्थ बन्नियै माफी चाह्न्नां। कुछ सवाल लाजमी जेह्ड़े न ओह् असें जम्वाल साहब दे कन्नै करने न। सर, गल्ल कीती जा, इन्ना प्यार कमेंट्स दे बिच आवा करदा, मैं समझी सकना कि 100 थमां दा उप्पर उप्पर कमेंट जेह्ड़े न ओह् चली गेदे न। सर, केह् समझदे ओ इ'नें कमेंट्स दे बारे च तुस? एह् तुं'दे आह्ले गै सवाल दा जवाब आई गेआ जेह्ड़ा तुसें शुरू च पुच्छेआ हा कि नमीं पीढ़ी, नमीं नस्ल कैह्ली निं होआ दी। एह् तुं'दे गै सवालें दे एह् 100 कमेंट्स कोला, 100 कोला ज्यादा दस्सा दे न। हर कुसै दे बिच अपने अंदर इक दर्द बी ऐ कि अस पैह्लें कैह्ली खुंझी गे, लेकिन अस आखने कि खुंझी गे ते कोई गल्ल निं, अज्ज बी अस शुरुआत करा दे आं और एह्दे च असें इक चेन बनी ऐ। कोई क्रेडिट लेई लेआ असें कोई निं। असें एह् ऐ कि डोगरें दा मान सम्मान सब तों बुलंदियें उप्पर होना चाहिदा और तां गै होई सकदा कि मां बोली डोगरी जेह्ड़ी ऐ ओह् अग्गें बधै। तुसें गल्ल कीती आशा केसर मैडम हुंदी। क्या बात। अस बी बड़े बड्डे और इ'नें भाखें दी रानी दा खिताब ऐ। और उस समें इ'नें, में इं'दे कन्नै इक दिन इक साक्षात्कार च बैठे दा गल्ल करा दा, इ'नें सनाया कि हिंदुस्तान दे खबरै केह्ड़े राज्य दे बिच इ'नें परफार्म करन गे, उ'नेंगी पता निं लग्गा दा हा कि केह् वर्डिंग, केह् शब्दावली। लेकिन जो इ'नें इस अंदाज कन्नै, इन्नी खूबसूरत आवाज कन्नै उत्थै भाख दा राग गाया जिसलै, ते ओह् सारे खड़ोई गे। क्या बात। एह् सिर्फ आशा केसर जी आस्तै निं खड़ोते, जी, जी, जी। ओह् सारे डुग्गर आस्तै। डुग्गर आस्तै खड़ोते। और उस्सै परिपेक्ष च में तुसेंगी सनाई ओड़ां कि डुग्गर बारादरी दी तरफ दा बड़ी जल्दी गै आशा केसर जी दी गै मधुर आवाज च तुस जेह्ड़े, जि'यां अस आखने, कल्चर कि'यां भुल्ला दे आं। अज्ज अस डीजे बजाना शुरू होई गेदे आं। बिल्कुल, बिल्कुल। अज्ज साढ़े नानियां, दादियां, बुआ, जेह्ड़े बजुर्ग, मतलब कि मुड़े ते कुड़ी दा जेल्लै ब्याह् ऐ ते मुड़े ते सुहाग भुल्ली गे, सुहाग ते घोड़ियां भुल्ली गे। ते ओह् सुहाग ते घोड़ियां आशा केसर जी और सोनाली डोगरा। क्या बात, क्या बात। एह् दोनें, बड़ी मेह्नत। इं'दे थ्रू बड़ी जल्दी तुस दिखगे ओ कि इं'दी आवाज च, इं'दे गै ओह्दे च डुग्गर बारादरी दे मंच उप्परा पूरे डुग्गर वासियें गी, डुग्गर प्रेमियें गी, डुग्गर साहित्य दे प्रेमियें गी जेह्ड़ा ऐ, ओह् बड़ी जल्दी इक निक्का हारा इक तोहफा जेह्ड़ा ऐ, ओह् डुग्गर बारादरी ते टीम जम्मू दी तरफा मिलग। क्या बात ऐ। में मैडम आशा केसर जी गी मुबारक दिन्ना उं'दे औने आह्ले इस प्रयास दे लेई, और बधाई बी दिन्ना और शुभकामना बी दिन्ना। और मां भगवती सदा, मां सरस्वती तुं'दे पर अपना आशीर्वाद बनाई रक्खै और मधुर कंठ दे कन्नै तुस इ'यां गै मां बोली डोगरी दा झंडा जेह्ड़ा ऐ ना, उसी उच्चा करियै बुलंद करदियां रवो, ऐसी कामना करने आं। सर, हून किश समाजिक सवाल जेह्ड़े न, ओह् तुं'दे कन्नै करने न, जेह्ड़े कि साढ़े कार्यक्रम दे संबंधी न। जी। ओह्दे बिच सर, बचपन कैसा हा अपना, ओह्दे बारे च अस जानना चाह्न्ने आं। शरारती। शरारती। बहुत शरारती। कैसियां खेढां हियां बचपन दे बिच? खैर, साढ़े समें च टीवी बी टावे-टावे होंदे हे। जी। ते मनोरंजन दा ओह् बड़ा घट्ट हा, ब्लैक एंड व्हाइट दिखदे ते कलर टीवी दा नमां-नमां शुरू होआ जिसलै 9मीं 10मीं पुज्जे, लेकिन बचपन ज़्यादातर इ'यो होंदा हा कि जि'यां असें सनाया कि पैह्ली कोला लेइयै 10मीं तगर फत्तू चौगान रेह्। जी, जी। ते इक्को परेड, परेटा आखदे, हां, परेटा, परेटा, बिल्कुल। जिसी परेड ग्राउंड आखदे न सारे। जी, जी। ते बापू होर जि'यां हाकी दे प्लेयर हे, ते असें छुट्टियां पौनियां ते ज़्यादातर ओह् हाकी गै खेढदे हे उं'दे कन्नै। जी, जी। ते ऐतवारें असें बैट बाल यानी कि क्रिकेट खेढना। क्रिकेट। उस समें बी क्रिकेट साढ़ी नजर च मैंह्गी गेम ही कि हर कोई निं उसी ओह् अफोर्ड नेईं करी सकदा। मिगी याद ऐ, उस समें फत्तू चौगान च जिन्नी बी टीम बनदी ही ते 7.5 रपेऽ दा लैदर दा बाल होंदा। पैह्ली बारी उस्सै दी होंदी जेह्दा बैट होंदा। जेह्दा बैट होंदा। ते बहुत इक क्रेज होंदी ही कि महाराज, एह् मी कोई थ्होऐ जां इ'यां करचै। फिर होर ते होर इन्ने उद्यमी लोक हे साढ़े, इन्ने अस ओह् हे कि ओह्दे च जिसलै गोली निकलदी ही ना, हां जी, जिसलै ओह् घस्सी जंदा हा लैदर दा बाल, बिल्कुल, ओह्दे कन्नै बी अस खेढे दे आं। अज्ज दे दिक्खने सुनने आह्ले ने मजाक करा दे न, झूठ बोला, पर एह् सच्च ऐ। गुल्ली डंडा खेढे दे। क्या बात। डिग्गन बार खेढे दा, ओह् जेह्ड़ा, ओह् लेइयै ते जाना, क्योंकि फत्तू चौगान, पुरानी मंडी ते उद्धर दी गलियें च कोई ग्राउंडां ते होंदियां निं हियां। जी, जी। इ'यो अस खेढदे, हां, बांटे खेढदे हे ते घरै आह्लें कोला मार पौंदी। जी। ओह् चोरी कदें कुतै खेढी लैंदे हे। अज्ज ते साढ़े बच्चे कोल बहुत अच्छे अच्छे प्रावधान न, सरकारां स्टेडियम्स बी बना दियां, इंफ्रास्ट्रक्चर खड़े करा दियां, लेकिन मिगी लगदा कि उस सादगी च ज़्यादा अपनापन हा। में तुसें भाईचारा बी मजबूत होंदा। बहुत ज़्यादा। में तुसें गल्ल करगा कि मिगी याद ऐ अदूं, एह् अपने 50 पैसे ठियानी बहुत बड्डी चीज होंदी। जी, बिल्कुल। ते असें अदूं 15 पैसे जां कोई रोजा दे थ्होंदे हे। ते असें जिसलै ऐतवारें पूरा दिन क्रिकेट खेढना, लूह् निं लग्गनी, कक्ख निं, खेढदे रौह्ना। जी। ते दूई बक्खी कुतै निं अग्गें पिच्छें ध्यान, पढ़ाई ते खेढना, पढ़ाई ते खेढना। इन्नी भुक्ख लगदी ही कि अस त्रै दोस्त ओह् ठियानी दा कुलचा त्रै हिस्से च करने, त्र'ऊं हिस्से च। मर्च ज्यादा पवानी। मर्च तां पवानी कि जिसलै ओह् खाना ते सुरसुर होऐ ते पानी पलोऐ ते भुक्ख निं लग्गै ते घर निं जाना पवै ते क्रिकेट खेढदे रौह्चै। हालांकि कोई प्रोफेशनल प्लेयर निं हे, लेकिन एह् जम्मू हा। अज्ज बी असें कुतै ना कुतै लगदा कि ओह् चीज, भाईचारा, आपस च टीम स्पिरिट जेह्ड़ी ऐ, ज्यादा पैदा करदी, जित्थै अज्ज कुतै ना कुतै अस खंडोई गेदे आं। दिक्खो, डोगरा कल्चर हा, जि'यां तुसें कल्चर दी गल्ल कीती। जी। साढ़े सामने बीडीओ अंकल रौंह्दे हे, बी आर शर्मा साहब नाम। जी, जी। और बड़ी ज्वाइंट फैमिली, जि'यां साढ़ी ज्वाइंट फैमिली, अगर उं'दे घरा थाली आंदी ही ना, कोई सलूना जां कुछ, जी, जी। ते ओह् दूए दिन खाल्ली निं जानी, जो साढ़े बने दा होना ते असें गै लेइयै जाना। ते अज्ज अस अपने, हां, और इक मजा आंदा। जी, बिल्कुल। अज्ज अस सोचने आं कि अस पता निं गरीब होई गेदे आं जां सामने आह्ले ने केह् सोचना। एह् सारियां चीजां कुतै ना कुतै डोगरें गी खिंड-बिंड करा दियां। रुट्ट राह्ड़े दी तुसें गल्ल कीती, बिल्कुल, बिल्कुल। कि भैनां अपने भ्राएं आस्तै जां पूरी बरादरी जां ग्रांऽ कट्ठा होंदा हा ते अपने-अपने घरा खमीरे बनाई आने, अम्ब लेई आने, अम्बे दी ब्हार होनी। जी। अज्ज क्यों निं ऐ? अज्ज क्यों अस शर्म करने आं? असें इनिशिएटिव लैना चाहिदा। कोई आखग, "नहीं जी, उधर 500-700 बंदा नहीं होगा तो मजा नहीं आएगा।" में आखना, तुस पंज फैमिलियां लेइयै बी जाओ। जी, जी। तुस अपने जेह्ड़े पंज सत्त दोस्त ओ, उ'ऐ परिवार लेइयै जाओ हां। तुस अज्ज शुरुआत करो, तुसें दिक्खेआ कल 50 निं होङन ते आखेओ जोरावर सिंह नां। क्या बात है। तुसें अपने घरा शुरुआत करनी ऐ, अपने कल्चर गी बचाने, अपने लाब्बे गी बचाने। ठीक ऐ, कुछ चीजां अज्ज दी डेट च आउटडेटेड होई दी होनियां, मन्नी लैने आं, लेकिन सारियां ते निं ना होई दियां। एह् चीज तुसें समझनी पौनी ऐ। साढ़े सलूने, साढ़े जो साढ़े बंदे हे, साढ़ी मदरा किन्नी किस्म दी बनदी। जी, जी, जी। साढ़े अज्ज बी पूरे हिंदुस्तान दे बिच, मेरे डुग्गर वासियो, डुग्गर प्रेमियो, शांति दी धाम अस आखने आं। हाय हाय। लेकिन ओह् आखदे कि जम्मू का खाना जो है, वो छोलें दी दाल, मिट्ठा भत्त ते चौल ते अम्बल। क्या बात है। इत्थै अम्बल पुच्छने आंदे कि'यां बनदा। जी, जी, जी। ते अस लोक आखने कि केह् खाना, इस आस्तै अपने आप उप्पर गर्व करो। क्या बात। सर, गल्ल करचै, अद्भुत बचपन अपना जेह्ड़ा ऐ, ओह् तुसें सांझा कीता ऐ साढ़े दर्शकें कन्नै, लेकिन अज्ज दे दौर दे उप्पर गल्ल करचै ते कुतै ना कुतै बचपन जेह्ड़ा ऐ ना, ओह् खत्म होई गेआ। अज्ज बचपन जेह्ड़ा ऐ ना, इक कमरे तक्कर महदूद होई गेआ। अज्ज अस बच्चें गी उपकरण देआ करने आं, नमें-नमें उपकरण देआ करने आं और उपकरणें दे कन्नै जीना सखा करने आं। खासे तौर दे उप्पर गल्ल करचै तां जरूरी बी ऐ। अज्ज एंड्रायड दी गल्ल करचै, अज्ज बड़ा जरूरी ऐ। टकोह्दा पता लग्गी जंदा बंदा कुत्थै गेदा ऐ, जां इक एह्दे राहें केईं सिलेबस जेह्ड़े न बच्चें गी मिला करदे। लेकिन कुतै ना कुतै अस एह् बी दिक्खा करने, बच्चे एह्दे एडिक्टेड होआ करदे। अज्ज बच्चें दा रोना, बौह्ना, सौना, खाना, पीना, सारे दा सारा मोबाइल दे उप्पर गै होई गेआ। बच्चे जेह्ड़े न मानसिक तनावग्रस्त होआ करदे न, शारीरिक कमजोरी जेह्ड़ी ऐ बच्चें गी आवा करदी। और फिजिकल खेढां जेह्ड़ियां तुसें सांझियां कीतियां, चाहे ओह् क्रिकेट ऐ, चाहे ओह् संतोलिये न, चाहे ओह् कौड्डी ऐ, स्टापू। स्टापू, ओह् उं'दे अभाव होई गे न। केह् आखना चाहगे बच्चें गी इस मोबाइल दे लेई और फिजिकल खेढें दे लेई? एह्दे च में तुं'दी गल्ल कन्नै अद्धा सैह्मत। जी, जी, जी। ओह्दी रीजन एह् ऐ, जि'यां तुसें आखेआ कि एह् जरूरत बनी गेदी ऐ। जी। लेकिन अस परिवार दे बड्डे इस जरूरत गी समझना पौना कि जरूरत किन्नी ऐ। किन्नी कर। अगर बच्चे गी एनिमेशन दिक्खनी ऐ ते ओह्दे 15 मिंट, 20 मिंट, जि'यां साढ़े पीरियड्स होंदे हे कि जी अद्धा घैंटा तुसें खेढना, अद्धा घैंटा पढ़ना। जी। घर बी उ'ऐ सिस्टम हा कि पढ़ी पढ़ी थक्की आं ते माता जी जां उ'नें आखना, "15 मिंट देओ जी, जी, जी। कोई चक्कर शक्कर लाई आचै।" जी। अज्ज ओह् क्यों निं ऐ? अस अपने परिवार गी आपूं समें निं देआ दे। जी। अज्ज तुसें बड़ी बारी तुस दिक्खेओ, दिक्खने सुनने आह्ले बी शायद नेईं ध्यान कीता होना, तुस इक्को कोठी च बैठे दे ओ, इक्को घरा च बैठे दे ओ, लेकिन अपने अपने मोबाइल उप्पर गै लग्गे दे। बिल्कुल, हर इक। ओह् केह् ऐ? ओह् तुं'दी अपनी इग्नोरेंस ऐ। जिसलै तुस एह् करगे ओ, तुं'दे कोल टाइम कुसलै होना अपने बच्चे गी दिक्खने दा कि किन्नी देर मोबाइल देना जां नेईं देना? जी। एह्दा फिर मिसयूज बी होंदा। ते जिसलै मिसयूज होना ते उस बेल्लै बी ध्यान निं रक्खना ते कम्म खराब। अज्ज दे वक्त दे बिच बच्चे दा बचपन खत्म निं होएआ खजूरिया साहब, अस अपने बच्चें दा बचपन आपूं खत्म करा। खत्म करा। और ओह्दा रीजन इ'यो ऐ। हून में इस चीज गी दिक्खेआ, केईं लोक आखदे कि होई सकदा सोचदे होन कि इ'यां गल्ल करा दे। अस क्यों थोपा दे आं अपने बच्चे उप्पर कि इंजीनियर गै बनै, जी, डाक्टर गै बनै? क्या टीचर नहीं बनै जिन्ने एड्डे एड्डे डाक्टर बनै? जी। क्या, केह् आखदे इसी, स्पोर्ट्स दा कोच नहीं बनै जिन्ने ते सचिन तेंदुलकर पैदा कीता? जी। क्या पत्रकार नहीं बनै कि तुं'दी गल्लें गी सरकार दे अग्गें रक्खै? जी। क्या इक आर्टिस्ट नहीं बनै? ते लता मंगेशकर, क्या बात। जि'नें भला सपाहिया डोगरेआ गाया, अद्भुत। ते साढ़े तुं'दे चा कोई गा ते पूरे वर्ल्ड च मशहूर होऐ। जी। असें अपनी माइंडसेट चेंज करना पौना। बच्चे दे बेसिक्स च गै पता लग्गी जंदा, बच्चे दी फिजिकल ओह्दे च कि एह् स्पोर्ट्स आह्ली बक्खी जाई सकदा ऐ, एह् सपाही बनी सकदा ऐ, एह् पुलिस च जाई सकदा ऐ, एह् पैरामिलिटरी च जाई सकदा ऐ, डाक्टर बनी सकदा ऐ। एह् बच्चा, और अज्ज दी वक्त च तुस दिक्खो, सिर्फ बच्चे गी अच्छी पढ़ाई ते अच्छा खाना, एह् अज्ज बी उ'ऐ परंपरा ऐ। तुस ओह्दे कन्नै उसी हत्था च पैसे फालतू देई ओड़ो, ओह् कुरकुरे खंदा रौह्ग, ओह् मोमो खंदा रौह्ग, जी, जी, जी। उसी उत्थै तक पजाने मेरा तुं'दा रोल। अस जिम्मेवार आं। जेल्लै असें बी ते खाने दी कोई कमी नहीं ही, असें पढ़ाई च जो मर्जी होई, कोई कमी नहीं ही। हां, मौके उप्पर केह् पाना ऐ और किन्ना पाना ऐ और कि'यां पाना ऐ, ते ओह् इक ओह् ऐ हा। बिल्कुल। और पैसे दी रिस्ट्रिक्शन रखदे हे, शायद तां कुतै ना कुतै अज्ज असेंगी पैसे दी कदर पता ऐ। ते जेल्लै तुसें निक्के होंदे गै, बचपन च गै 50-50 ज्हार दे मोबाइल दस्सने लोकें गी कि में अपने जागतै गी लक्ख रपेऽ दा मोबाइल दित्ता। अपना स्टेटस ओह् दिक्खना ते उ'न्नै अपना सिलेबस गै ऐ ना। जी, जी, जी। ओह् लक्ख रपेऽ दा केह् ते 10 ज्हारें दा केह्, तुस अपने बच्चे गी आपूं गै उस तरफ लेइयै जा दे ओ। उसी बच्चे गी अगर स्पोर्ट्स दा बी शौक ऐ, होई सकदा उसी इंडोर गेम्स दा शौक होऐ, जी। आउटडोर्स दा नेईं होऐ, एह् बच्चे उप्पर छोड़ो। बच्चे गी आस्ता आस्ता और उसी मोटिवेट करना माता पिता दा कम्म ऐ, टीचर्स दा ऐ। अज्ज तुसें टीचर्स गी रोकी रक्खी ओड़े दा। बिल्कुल। केह्ड़े बचपन दी गल्ल करा दे ओ? केह्ड़े मास्टर होर हे कि जेह्ड़े असें खां खां पटाके सुट्टदे, बिल्कुल। शरारत करदे ते पटाके पौंदे हे ना। जी, जी। अपना बचपन बी दिक्खो, दिक्खने सुनने आह्ले ओ। ते अज्ज अगर मास्टर होर कुतै कन्न खिच्ची ओड़दे न, कुतै ज्यादा गलती करने उप्पर इक थप्पड़ मारदे न, अस थाने जां चौकी चली जन्ने आं। अस आखने आं, पर्चा लगाओ। गुरुएं दे प्रति गुरुएं दे प्रति केह् सम्मान रौह्ग, उस बच्चे दे बचपन च जेह्ड़े संस्कार देने चाहिदे, उस समें अस उ'नेंगी दस्सा दे आं। ते फिर जिसलै बच्चा 10मीं 12मीं टपदा, लाइसेंस आह्ली उम्र नेईं होंदी, ओह् आखदा 20 लक्खें दा गै ओह् लैना ऐ। ते एह् जेह्ड़ी में ड्रग मिनास दी गल्ल करा दा, कुतै ना कुतै एह् उत्थूं गै आस्ता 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 शुरू होई गे। ते फिर अस कि'यां अपने कल्चर आह्ली बक्खी, जिसलै अस बचपन दा गै, जि'यां सपोज अपने अपने फेथ गी मन्नने आं। जी, जी। क्या कदी असें सोचेआ कि जि'यां असेंगी निक्के होंदे छुट्टी आह्ले दिन जां हफ्ते 10 दिनें इक बारी जरूर आखदे, "जाओ म्हाराज मंदर मत्था टेकी आओ।" जी, जी। ते थोह्ड़ी आस्था बधदी। जिसलै तुं'दे संस्कार उस तरीके कन्नै मानवता दी तरफ, अपने फेथ दी तरफ बधदे ना, ते कोई माई दा पुत्तर उस बच्चे गी खराब नहीं करी सकदा। क्या बात। लेकिन तुस जिसलै ओह्दे बेसिक्स च गै मटीरियलिस्टिक अप्रोच पाई ओड़ो, पैसा प्रधान पाई ओड़ो, ते मिगी लगदा कि फिर बच्चे दी कोई गलती नहीं ऐ, दोश पेरेंट्स दा गै बनदा ऐ, मेरा अपना मन्नना। बड़ा बेहतरीन सनेहा। और इक सनेह दे विच, इक सवाल दे विच मैं समझी सकना कि केई सनेह जेह्ड़े न ओह् सांझे कीते न सर ने कि बच्चें गी फोन देना, माता पिता ने क्या ओह्दा निर्धारण कीता कि किन्ना चिर असें बच्चें गी फोन देना ऐ? कम से कम समां ते निर्धारित करो, उसी दिक्खो ते स्हेई, गंभीर ते हो अपने बच्चें दे प्रति। और फिर गल्ल आई जंदी ऐ कि बच्चें गी अस अपनी संस्कृति दे कन्नै किन्ना जोड़ा करने आं, एह्दे उप्पर अस किन्ना ध्यान देआ करने आं। अपने बच्चें गी मोबाइल दा सदुपयोग, समें दा सदुपयोग सखाना बड़ा लाजमी ऐ। बड़ा बेहतरीन सनेहा जेह्ड़ा ऐ ओह् जम्वाल साहब ने दित्ता। जम्वाल साहब, इक मैं चाहगा संक्षिप्त दे बिच गै, लेकिन एह् बी सनेहा बड़ा लाजमी इसलै बना करदा ऐ। अज्ज पैसा बड़ा जरूरी ऐ, तुसें बिच गल्ल कीती ही पैसा अस बच्चें गी बी देआ करने आं, जां पैसा बड़ा जरूरी ऐ अज्ज दे चलन दे लेई, असें घरा दा बाहर ही निकलना होऐ, पैसा बड़ा जरूरी ऐ। लेकिन पैसे दे लेई मसरूफियत, कारोबार दे बिच, नौकरी दे बिच अस इन्ने मसरूफ होई दे आं, तुसें आखेआ कि बच्चे गी समां निं देई पा करने। ओह्दी बजह दे कन्नै अज्ज कुतै ना कुतै ऐसा बी होआ करदा कि रिश्तें दा बी जेह्ड़ा ज्ञान बच्चें गी भुल्ला करदा। जि'यां तुसें आखेआ कि तुं'दा इक संयुक्त बड़ा बड्डा परिवार हा, जां तुं'दे पड़ोसियें दा, जेह्ड़े थुआढ़े गुआंढी हे, उं'दा बी इक जेह्ड़ा हा बड़ा बड्डा परिवार हा, आदान प्रदान होंदा हा, प्यार बधदा हा, भाईचारा बधदा हा। अज्ज दे बच्चें गी एह् निं पता मेरे चाचा चाची कु'न न, मेरे ताया ताई, मामा मामी, बुआ फुफ्फड़, मासी मसेइया कु'न न। सोशल ऐप दिक्खो, बड़ी लम्मी फैह्रिस्त ऐ दोस्तें दी। एह् जेह्ड़े रिश्ते जिं'दे कन्नै परिभाशा परिवार दी बनदी ऐ, उं'दा ज्ञान निं ऐ अजें। केह् आखगे एह्दे बारे च? एह्दे च दो खासियां वजह न जेह्ड़ियां में समझना, क्योंकि जि'यां अस तुस पले बढ़े दे आं सांझे परिवारें च, बड्डे परिवारें च, और ज्यादातर सारें दे परिवार, चाहे किसान दा परिवार हा, कुसै दा बी हा, कि चाचे बी होने, बुआ बी होनियां, मासियां बी होनियां, फिर ऑब्वियसली ताइयां ते ओह् बी होनियां। ओह्दे अलावा जिसी आखदे ना संस्कार केह् न, अपने सक्के निक्के ते चाची आखदे हे, ते गुआंढियें च बी जेह्ड़े बड्डे हे ते ओह् चाचे गै ते चाचे गै होंदे हे। चाहे उं'दी कास्ट कुछ बी होग, कि अगर चाचू दा दोस्त ऐ ते ओह् चाचा गै ऐ। बिल्कुल। अस निं अग्गें पुछदे ऐ कि ओह्दा पूरा नांऽ केह् ऐ, कि राजपूत गै ते चाचू आखना, ब्राह्मण गै ते ओह् आखना, एह् चीजां निं हैन। एह् साढ़े संस्कार च मिलदियां। संस्कार। अज्ज बेशक नीड ऑफ the our आखी लैओ जां लोकें दी व्यस्तता दी गल्ल करो कि छोटी फैमिलीज, न्यूक्लियर फैमिलीज, कि अगर इक्को भैन भ्राऽ न, यानी कि बुआ ऐ ते चाचा निं ऐ, ते मासी ऐ ते मामा निं ऐ, चलो कुछ हद तक समझी सकने आं। लेकिन जिसलै बच्चा आस्ता आस्ता ग्रो करदा ऐ, तुस बच्चे दे उप्पर ओह्दे पैदा होने दे बाद कोला लेइयै गै तुस चांह्दे ओ कि नेईं जी, एह् हून इक वक्त हा कि जि'यां एह्दा पैह्लें इसी खेढन देओ, डिग्गन देओ, त्रप्पन देओ, नच्चन देओ, शरारत करन देओ, तुस उसी शरारत बी निं करन देगे ओ। बिल्कुल। ते बचपन कुत्थै रौह्ग? फिर जिसलै ओह् आस्ता आस्ता, जिसलै दूसरी तीसरी तक्कर आस्ता आस्ता संभाल पकड़दा ऐ, उस संभाल च तुस आई जाइयै फोकस ABC, क ख ग, मैथमेटिक्स, फिर एह् जेह्ड़ा तुस सना दे ओ मोबाइल दे थ्रू एनिमेशन, ते बच्चे गी कदूं दस्सेआ कि चाचे दा मतलब केह् ऐ, जां बुआ दा मतलब केह् ऐ, जां दादा दादी दा मतलब केह् ऐ? उ'ऐ अंग्रेजी आई अंकल आह्ली। उ'ऐ अंग्रेजी अंकल आह्ली आई। ते ओह् एह् सारे कारण बनदे। फिर में बार बार आखगा तुसें, अज्ज बी में आखगा कि तुस टाइम कड्ढना पौंदा महाराज। जी जी। जेल्लै पराना वक्त बी ऐ हा ते लोकें कोल गोड्डियां करी करियै बस निं होंदी ही, ते घर कोई ना कोई ते दिक्खा दा होंदा हा। में तुसें इक एग्जाम्पल दिन्ना अपने घरा दा। एह् साढ़े बापू होरें असेंगी सनाया हा कि साढ़ी दादी हियां जेह्ड़ियां, ओह् पढ़ी दियां निं हियां, बहुत बड्डे जमींदार घराने दियां हियां, लेकिन साढ़े उस समें च जेह्ड़ा समाज हा, ओह् खासकर उप्परा राजपूतें दियां कुड़ियां ते पढ़न निं दिंदे हे, ओह् पढ़ी दियां निं हियां। साढ़े जेल्लै दादा जी दी घट्ट उमरी च मौत होई, यानी कि यंग एज च, ते ते बच्चे छोटे हे, बापू और चाचू और सारे। जी। रसोई बैठियै ना, ते उ'नें इ'यां छोटा डंडा जेहा कोल रक्खना ते कन्नै कम्म करदे रौह्ना। नौकर चाकर बी होंदे हे ते उ'नें कोल बठाली लैना। जी। ते करदे असेंगी जिसलै पंजमीं, छेमीं, सतमीं टप्पे, जी। फिर पता लग्गेआ साढ़ी मदर गी पढ़ना लिखना नेईं आंदा। क्या बात है। क्योंकि इक साढ़े चाचा होरें इ'यां दे बजाए कापी ते सुत्ते दे हे ना, इ'यां जि'यां सौंदे हे, जी, जी। ते ओह् पुट्ठी होई गेदी ही। ते ओह् दिक्खन कि मां साढ़ी दिक्खा दी बी ऐ ते आखा दी कक्ख निं। जी, ते उ'नें एहसास होआ, क्या बात। ओह् बी ते साढ़ियां दादियां ते मावां किन्ना ज्ञान कि जेह्ड़ी इ'नेंगी एह् पता हा कि में पढ़ी दी निं, पर बच्चें गी पढ़ाना। बच्चें गी पढ़ाना। क्या अनपढ़ अगर मां अपने पुत्तरा गी अकाउंट्स अफसर बनाई सकदी ऐ, जी, जी। जज बनाई सकदी ऐ, सुपरिटेंडेंट रिटायर होई सकदे न, क्या बात है। ते फिर पढ़े लिखे दी मावां केह् करन? क्या बात है, क्या बात है, किन्ना बेहतरीन। होई सकदा थोह्ड़ा जज्बाती होइयै सनाई ओड़ां, पर एह् सच्च ऐ। तुसें क्योंकि सवाल गै बच्चें पर पुच्छेआ, जी, जी। क्योंकि असें बी दुख लगदा कि साढ़े बच्चे गी क्यों, अस अपने बच्चे गी क्यों पीयर प्रैशर पाइयै रखचै। जी, जी। असें उ'नेंगी खु'ल्लियै खु'ल्लन देना चाहिदा, क्या बात। उ'नेंगी जिंदगी जीन देओ। और पढ़ाना बड़ा जरूरी ऐ, कन्नै कन्नै संस्कार, जी। और अपनी पहचान कन्नै बी कन्नै ले जाना बड़ा जरूरी ऐ। क्या बात है, अद्भुत सनेहा दित्ता ऐ और किन्ना उदाहरण दे कन्नै दित्ता ऐ कि ओह् मां जिसने कदें बच्चें गी इल्म नहीं होन दित्ता कि मेरे अंदर कोई शिक्षा दा अभाव ऐ, और किन्ना बेहतरीन तरीके दे कन्नै प्रस्तुत करदियां हां अपने बच्चें दे अग्गें, अपने जेह्ड़े उं'दा भविष्य हे, उस भविष्य गी बनाने गितै प्रयासरत हे लोक। ते अज्ज बी असें अपने बच्चें गी संस्कार जेह्ड़े न, ओह् पैह्ले देने चाहिदे न। साढ़ी जेह्ड़ी विरासत अस अपने बच्चें गी देआ करने आं, ओह् सिर्फ और सिर्फ संस्कार न। अस जिन्ना मर्जी पैसा कमाई लैचै, अगर अस पैसे दे पिच्छे लग्गे दे रेह्, संस्कारें दा अभाव साढ़ी औलाद च होई गेआ, तां में समझी सकना कि अस अच्छा परिवार जेह्ड़ा ओह् अपना नेईं बनाई सकदे। में तुसें तुं'दी गल्ल गी टोका दा। कोरोना ने एह्दे कोला बद्ध दुनिया केह् दस्सनी? बिल्कुल। कोरोना ने एह्दे कोला बद्ध सच्चाई केह् दस्सनी कि करोड़ां अरबां पतियें दे ज्हाज रेही गे, जी। बैंक बैलेंस रेही गे, जी, कन्नै केह् लेई गे? बिल्कुल। और तुसें संस्कार जि'नें नेईं दित्ते दे हे, उ'नें माता पिता दी बॉडी गी हत्थ बी निं लाया। बिल्कुल सच्चाई। में जम्मू दी गल्ल निं, दिल्ली दे, और में निं बोला दा, तुस आर्काइव च जाइयै दिक्खो, चैनलें च चलेआ, जी। ओह् संस्कार नेईं आए। बिल्कुल। असें ते जरूर आखेआ, जी। दिक्खो जी, कनेह् बच्चे न, जी। क्योंकि असें संस्कार ठीक। जी, जी, जी। उत्थै संस्कार ठीक नेईं ऐ हे, जी। ते ज्हाजें दे ज्हाज बी रेही गे ते सरमाया बी रेही गेआ। अल्टीमेटली अस एह् आखने आं, असें बी निं रौह्ना। लेकिन अगर अस जो बी कम्म करा दे आं अपने इलाके पिच्छे, अपनी संस्कृति पिच्छे, अपने विरसे पिच्छे, अगर एह् अस थोह्ड़ा थोह्ड़ा बी, अस एह् कर्ज निं चुकाई सकदे, जी, जी। अपने इस इतिहास दा, लेकिन थोह्ड़ी थोह्ड़ी बी आहुतियां पांदे रौह्गे ना, ते आने आह्ली पीढ़ी कुतै ना कुतै चेता रखग कि कोई खजूरिया साहब हे, कोई इंदी टीम ही कि जि'नें इक इनिशिएटिव लेआ ते करदे करदे कुतै पुज्जे। एह् इतिहास च लखोना जी। असें रौह्ना निं रौह्ना, लेकिन जेह्ड़ी अस लड़ाई करा दे आं, ओह्दे आस्तै आने आह्ली नस्ल गी त्यार करा दे आं, ताकि साढ़े बच्चे जेह्ड़े न, देश दी खातर शहीद होई जान। अपने विरसे गी अग्गें लांदे जांदे कोई परवाह निं ऐ, लेकिन नालियें च डिग्गियै निं खज्जल होन। एह् जेह्ड़ा, एह् मैसेज जेह्ड़ा बड़ा जरूरी ऐ अपने लोकें गी। बहुत बधिया सनेहा जेह्ड़ा ऐ ओह् जम्वाल साहब ने दित्ता। जम्वाल साहब, बड़ा समां होई गेआ ऐ कार्यक्रम गी, जेह्ड़ा ऐ कि हून खात्मे आह्ले पासै गी साढ़ा कार्यक्रम जाया करदा ऐ, ते दो सवाल होर तुं'दे कन्नै करने। ओह्दे कोला पैह्ले में चाहगा कि क्योंकि बड़ा सारा असें ओह्दे उप्पर जेह्ड़ा ऐ, आखदे नी, इक दूए कन्नै सांझा कीता ऐ और तुसें बड़ा बेहतरीन तरीके दे कन्नै सनाया ऐ ड्रग्स दे उप्पर। लेकिन हून जंदे जंदे नौजवानें गी केह् ज्ञान देइयै जागे ड्रग्स दे लेई, ओह् बी में चाहगा कि कुछ अपने विचार जेह्ड़े न ड्रग्स दे लेई नौजवानें दे लेई रक्खो। दिक्खो, साढ़ा नौजवानो इतिहास, जि'यां में तुं'दे कन्नै गल्ल बी कीती ऐ, ओह् इक ऐसा इतिहास ऐ जेह्ड़ा बड़े घट्ट कम्युनिटी दे ऐसे लोक, ऐसी रेसां होंदियां न जि'नेंगी मिलदा ऐ अपने, जिसी आखदे ना कि तुसेंगी पिच्छे बजुर्ग केह् देई गे, ऐसा स्वर्णिम इतिहास देई गे न कि अपनियां जानें दियां परवाह निं कीतियां, देसी नुक्के च 9 गजिये साफे कन्नै अपने आप गी ढक्कियै ते सियाचन कोला बी उप्पर दी प्हाड़ियें च तलवारें कन्नै, अपने जोश कन्नै, अपने बलबले कन्नै इक एड्डा बड्डा जम्मू कश्मीर बनाया। इ'यां गै साढ़े राजें असें ऐसे ऐसे तोहफे दित्ते, ऐसे ऐसे आयाम दित्ते जेह्ड़े बाकी पूरे देश च बाद च आए। में समझना साढ़े अज्ज दे बी, थोह्ड़ी देर आस्तै महाराज साहब, बाकी बी भुल्ली जाओ, साढ़े शहीद कोह्दे पिच्छे शहीद होए? मेजर आकाश ने सितंबर 9, 2009 च कुर्बानी उग्रवादी गी मारदे मारदे लाइन ऑफ कंट्रोल पुंछ च दित्ती। जी, जी। कैप्टन तुषार महाजन ने ओह्दे पिच्छे कुर्बानी दित्ती। बिल्कुल। उं'दे माता पिता अज्ज बी उत्थै न। लेफ्टिनेंट सुशील खजूरिया ने कोह्दे पिच्छे कुर्बानी कीती? डीवाईएसपी हुमायूं भट्ट कोह्दे पिच्छे कुर्बानी दित्ती? औरंगजेब आर्मी चा कोह्दे पिच्छे कुर्बानी दित्ती? में जिसलै नांऽ गिनाने उप्पर आगा ते इ'नें आखना, "टाइम मुक्की गेआ।" इन्नियां कुर्बानियां न, इन्नियां कुर्बानियां न। कारगिल वार च गै तुं'दा 17% कुर्बानियें दा कंट्रीब्यूशन ऐ, पूरे 17%, 16.5 ते 17 दे बिच जिन्नियां टोटल कैजुअलिटीज होई दियां न, अगर अस पूरे देश दे शहीदें ते जम्मू कश्मीर दी गल्ल करचै, अस टॉप रेटेड च आने आं। एह् छोटी गल्ल निं ऐ। ते अस चाह्न्ने आं कि साढ़ा नौजवान देश दी तरक्की आस्तै, मां भारती आस्तै, भारत गी विश्व गुरु बनाने आस्तै अपना हर योगदान देऐ। अपने माता पिता दा बी नांऽ रोशन करना तुसें, अपने इलाके दा बी करना, अपने जम्मू खित्ते दा बी करना, जम्मू कश्मीर दा बी करना। लेकिन ओह् तां ही गै ऐ कि जेह्ड़ी पाकिस्तान दी सोची समझी साजिश ऐ ते 1990 दे गै दशक च शुरू होई ही, 88, 89 च, जिसलै इत्थै गन कल्चर ते बम ब्लास्ट दे सिस्टम पाकिस्तान ने आंदा, लेकिन ओह् फेल होई गेआ। तुं'दे बजुर्गें, तुं'दे भ्राएं दी कुर्बानियें दी बजह कन्नै असें कुर्बानियां दित्तियां, लेकिन भारत माता की जय इत्थै बंद नहीं होन दित्ती, तिरंगे दा मान रक्खेआ। किन्नियां च कुर्बानियां दित्तियां। पाकिस्तान समझी गेआ, एह् महाराज राष्ट्रवादी सोच ही तुस ढाई नहीं सकदे। उ'नें इक परतियै टैररिज्म दे कन्नै कन्नै नैरको टैररिज्म ईजाद कीती पिछले 11-12 सालें च। और ओह् जम्मू कश्मीर च राष्ट्रवादी सोच ही कि'यां आने आह्ली पीढ़ी, जेह्ड़े साढ़ा आने आह्ला बच्चा गै एह्दे च इन्वाल्व होई जाग, ओह् केह् अपनी माऊ दी रक्षा करग, केह् परिवार दी करग, देश ते दूर दी गल्ल रेही। इक सोची समझा षड्यंत्र ऐ, असें इस षड्यंत्र च नेईं फसना ऐ, एह्दा मूंह तोड़ जवाब देना ऐ। मरने ही मरी जाचै, फुलका इक घट्ट खाचै, लेकिन देश पिच्छे जान देई ओड़चै, अपने विरसे, अपने कल्चर पिच्छे। से नो टू ड्रग्स। अज्ज दा अगर अस ओह्दे कोला बची जन्ने आं ते अस सब कुछ करी सकने आं, अगर ओह्दे च फसी जन्ने आं ते अस अपने भैनू दी बी रक्षा नहीं करी सकदे। याद रखेओ, ऐसे ऐसे केसेस असें दिक्खे दे न, इन्ने बच्चें गी ठीक करियै नमीं राह उप्पर पाए दा ऐ, लेकिन किन्ने बच्चें गी अस बी कुछ नहीं करी पाए। ओह् बी कुसै माऊ दे पुत्तर हे, ओह् बी देश पिच्छे कुछ करी सकदे हे। मेरा इक्को हत्थ बन्नियै निवेदन ऐ, इसी गलती कन्नै बी एक्सपेरिमेंट दे तौर उप्पर बी टच नहीं करेओ। और इक निवेदन होर ऐ, कोई बड्डी जरूरत नहीं, अपने घरें डोगरी बोलना शुरू करी ओड़ो, अपने निक्के कन्नै गल्लबात करना शुरू करी ओड़ो। इक समें आग, तुसें कुतै अग्गें पिच्छें जाने दी जरूरत नहीं पौग। एह् बी सनाई ओड़ना, तुसें कुसै ने उद्धरा नहीं आना जे इत्थै डोगरी सखाने गी, इद्धरा नहीं आना जे इत्थै डोगरी पढ़ाने गी। अस गै शुरुआत करगे। हां, साढ़े लोक कोई पंजाब यूनिवर्सिटी च जाइयै पंजाबी च रिसर्च करा दे, we feel proud. इ'यां गै कोई बाह्रा दा आइयै यूनिवर्सिटी डोगरी रिसर्च करग, असें खुशी होग। लेकिन अस केह् करा दे आं? असें बी ते कुछ ना कुछ कंट्रीब्यूट करना ऐ। कल्ले कोई कुछ नहीं करी सकदा। अगर इसी रेवोल्यूशन बनाना ऐ, अगर वाकई ओह् जेह्ड़े लोक न जेह्ड़े साढ़े उप्पर कटाक्ष करदे न, डोगरें गी ते डोगरी नहीं बोलना आंदी, ते ओह् कटाक्ष दा जवाब आने आह्ली नस्ल गै देई सकदी ऐ। में इ'यो गल्ल आखगा कि मेरी कुसै भाशा कन्नै लड़ाई नहीं। अपने बच्चे गी अंग्रेजी बी सखाओ, बहुत जरूरी ऐ, हिंदी बी सखाओ। उधमपुर जिले दे गै हे ना दीनू भाई पंत। क्या बात है, क्या बात है। और में फत्तू चकान पढ़ेआ हा, ओह् जिसलै में पंजमीं छेमीं पढ़दा हा, उत्थै धनी शाह हुंदी बांडे दी अज्ज बी बड़ी मशहूर दकान ऐ। ओह्दे लखोए दा हा, "सस्सा ते नूंहा दी लड़ाई गै कैह्दी, हिंदी ते डोगरी दा मुकाबला गै कैह्दा। हिंदी साढ़ी दादी ऐ ते डोगरी ऐ मां। दादी थाह्र दादी ऐ ते माऊ थाह्र मां।" क्या बात है, क्या बात है, बड़ा बेहतरीन। और मैं आखगा कि अज्ज उ'नें अर्थ कड्ढे न सनेह दे, जिंदे लेई अज्ज अस समझा करने आं कि जरूरत ऐ समाज गी। उ'नें अर्थें गी थुआढ़े तक्कर पजाया ऐ इक सनेह दे स्वरूप दे बिच। मैं आखना कि गर्व होआ करदा ऐ सर तुं'दे कन्नै, तुं'दा साक्षात्कार जेल्लै सांझा करा करने आं अस अपने दर्शकें कन्नै। लेकिन बड़े सारे सवाल रेही गे न। अब मन ते करा करदा सारी रात इ'यां गै कार्यक्रम चलै, लेकिन ऐसा संभव नहीं ऐ। आखदे न कि सफलता दी कुंजी ऐ समें दा जेह्ड़ा ऐ ना आदर करना। ते हून सर, क्योंकि तुसें ड्रग्स दे उप्पर दित्ता ऐ, तां मित्रो, मेरे दोस्तो और नौजवानो, अज्ज गै धेइया करी लैना। कि संगठनात्मक किट्ठे होइयै समूहबद्ध तरीके दे कन्नै असें इस ड्रग्स दा जेह्ड़ा ऐ मकाबला करना ऐ, इसी अपने ग्रां, म्हल्ले, शैह्र, समाज, में आखना कि देश थमां दा बाह्र कड्ढना ऐ। ऐसा संकल्प जेह्ड़ा ऐ ओह् असें सारे जने मिलियै लैना ऐ। और अगर कोई साढ़ा संगी साथी एह्दी गिरफ्त दे बिच बी I जाए, असें उसी इग्नोर नेईं करना, उसी प्यार कन्नै बाह्र कड्ढने दा प्रयास करना ऐ, जि'यां कि करा करदियां न अज्ज टीम जम्मू इक प्रयास करा करदी ऐ बड्डे स्तर दे उप्पर, और मतियां सारियां संस्था करा करदियां न। असें बी ऐसी इक सोच जेह्ड़ी ऐ ओह् रलियै बनानी ऐ। तां हून सर, डोगरी दे उप्पर बी तुसें बड़ा बेहतरीन अपना जेह्ड़ा ऐ इक पक्ख रक्खेआ ऐ कि डोगरी साढ़ा मान सम्मान, साढ़ा स्वाभिमान ऐ। और अगर अस अपना स्वाभिमान जिंदा रक्खना चाह्न्ने आं, तां मित्रो, एह् डोगरी असें बोलनी लोड़चदी ऐ। और खासे तौर दे उप्पर अपने बच्चें गी डोगरी दा ज्ञान जेह्ड़ा ऐ, ओह् जरूर देओ। उं'दा लक्ष्य जेह्ड़ा ऐ, डोगरी दे बिच साधो। अज्ज बड्डे बड्डे कीर्तिमान जेह्ड़े न, ओह् डोगरे जेह्ड़े न, ओह् स्थापित करियै बी गे ते करा बी करदे न। तुं'दे समक्ष उदाहरण स्वरूप जेह्ड़े न, बैठे दे न अज्ज जोरावर सिंह जम्वाल साहब। तां सर, हून आखरी सवाल तुं'दे कन्नै असें इक सनेहा कार्यक्रम दा करना ऐ। ओह्दे थमां पैह्ले इक तुसें गी भेंट असें देनी ऐ। साढ़े डुग्गर प्रदेश दे प्रसिद्ध कवि श्रीमान रामपाल शर्मा जी, अज्ज शायद ओह् किसे कारणवश व्यस्त न, उं'दा कमेंट में बड़ा तलाशेआ, लेकिन कमेंट उं'दा आया निं ऐ। चड़वाल कठुआ थमां दा कमेंट, संघर्ष गी सुनदे सुनदे इक कविता जेह्ड़े न ओह् परोंदे न। में चाहगा कि कार्यक्रम दे बाद बी जरूर तुं'दे लेई इक कविता उं'दी तरफ दा औनी ऐ। उ'नें रामचरित्र मानस दा इक बड़ा गै पवित्र चरित्र ऐ शबरी माता, जी। उसी उ'नें डोगरी दे बिच लिखे दा ऐ। हर अक्खर, हर भजन उ'नें डोगरी दे बिच लिखे दा ऐ। उं'दी लिखित शबरी माता कताब जेह्ड़ी ऐ, में तुसें गी भेंट करना रामपाल शर्मा दी तरफ। रामपाल जी, में अनलकी ऐ कि तुस अज्ज जेह्का कार्यक्रम नेईं दिक्खा दे, लेकिन उम्मीद करने तुस बाद च देखगे ओ। एह् सिर मत्थे साढ़े, और उम्मीद करगे कि तुस कोई ना कोई ऐसा असेंगी आइडिया या कोई ऐसा सलाह सूत्र देगे ओ कि जेह्दे कारण अस अपनी मां बोली डोगरी ते अपने विरसे गी, अपने कल्चर गी अग्गें लेई जागे। क्या बात है रामपाल शर्मा जी, बड़ा जबरदस्त तुंदे पर दायित्व जेह्ड़ा ऐ ओह् जम्वाल साहब ने पाया ऐ, क्योंकि आपूं गै दायित्व नभा करदे न, केईं किस्म दे फर्ज जेह्ड़े न समाज दे प्रति नभा करदे न, और तुंदे लेई बी बड़ा बड्डा दायित्व जेह्ड़ा ऐ ओह् इ'नें अज्ज रक्खेआ ऐ। तां हून आखरी सवाल करने आं अस सर तुंदे कन्नै कि साढ़ा कार्यक्रम इक सनेहा, जी, जेह्दा अज्ज अस 264वां भाग करी चुके आं। पैह्ले तुसें सनाया कि 263 बक्ख-बक्ख शख्सियतें दे कन्नै पैह्ले करी चुके दे आं, ते अज्ज दे भाग दे बिच तुंदा संघर्ष खंगालने दा प्रयास कीता, अपने दर्शकें तक्कर दा पजाने दा प्रयास कीता। तुसें गी साढ़ा एह् प्रयास, साढ़ी एह् पैह्ल, साढ़ी एह् सोच कैसी लग्गी? जरूर अपने अक्खर जेह्ड़े न साढ़े इस प्रयास दे लेई रक्खो। संदीप खजूरिया जी, सच बोलां? क्या बात। जिसलै में जम्मू दा चलेआ हा ना, जी। हालांकि पत्रकार पेशे दा और ऑलमोस्ट दो दशके कोला ज़्यादा नेशनल प्रिंट और इलैक्ट्रॉनिक मीडिया च कम्म करी दित्ता, लेकिन डोगरी दी गल्ल ही, डोगरी विरसा और कल्चर दी गल्ल ही, ते कम्म जरूर कीता होना, लेकिन स्टिल में अपने आप गी इक स्टूडेंट समझना इस भाशा दा। और में पढ़ी लैना, लिखी नहीं सकदा। जी, जी। लेकिन बोलने ते तुं'दे सामने ऐ, जि'नें बी बोला दे। मेरे दमागा च इक सैकंड थॉट आ दी ही कि कोई ऐसा सवाल इ'नें करना ऐ कि जित्थै मिगी जवाब देना मुश्किल होई जाना। जी। और वाकई तुसें इक दो सवाल ऐसे कीते कि ओह् माता रानी ने गै आशीर्वाद दित्ता ते में कोशिश कीती। और पर में इक गल्ल तुसेंगी आखां, 264वां कोला पैह्ले जिन्ने बी तुसें कीते, मेरी नज़र च सारे बड्डे मन्ने परमन्ने दे लोक हे जि'नें कीता। एंकरिंग कोई बी करी सकदा जे, सवाल कोई बी पुच्छी सकदा ऐ, लेकिन उस सवाल दे बिच अगर गैहराई निं ना होऐ ते ना जवाब देने दा मजा आंदा, जी, जी, जी। ते ना सुनने आह्लें गी इन्ना ज्यादा, जी। जेह्ड़ा इक सनेहा, जेह्दा तुसें शीर्षक गै सनेहा रक्खे दा ऐ, ओह् इक मैसेज देना, जी। ओह् इक इन्ना आसान निं होंदा। इत्थै में बड़े बड़े पत्रकार बी दिक्खे रेही जंदे न, जी। पर में तुसेंगी साधुवाद बी देग, तुं'दी पूरी टीम गी एह् गल्ल आखङ कि इसी तुस जरूर जारी रक्खेओ। और खास करियै एह् जेह्ड़ा सनेहा कार्यक्रम जित्थै तुसें मिगी बुलाया अज्ज, तुसें मिगी बी हून इतिहास दे पन्ने च 264वीं कड़ी दा हिस्सा बनाई ओड़ेआ ऐ। और में समझना में बड़ा इक भाग्यशाली ऐ। में चाह्ङ कि तुस इ'यो नेह् जेह्ड़ा डुग्गर दे जरखेज मोती न, साढ़ी कंढियें च बी बड़े न, धारें च बी बड़े न ते प्हाड़ें च बी बड़े न। बिल्कुल। इ'नेंगी कंटिन्यू रक्खेओ। टीम जम्मू दी तरफा, डुग्गर बारादरी दी तरफ दा, जो कुछ बी तुस साढ़े लगदा हो कि अस तुसेंगी कुतै कोई मदद करी सकचै उत्थै तगर पुज्जने गी, जां जेह्ड़ी बी कोई सोच ऐ, क्योंकि इक सांझा प्रोग्राम ऐ। तुस बी जेह्ड़ा उद्देश्य लेइयै चला दे ओ, बहुत बड्डा बीड़ा ऐ, इन्ना आसान निं ऐ। लोक आखदे हैन पर कन्नै कोई चलदा, पर अस तुसेंगी यकीन दिलागे कि जित्थै आखगे, ओह् दिनें आखगे, ओह् रातीं आखगे, तुं'दे कन्नै खड़ोगे। क्या बात ऐ, जम्वाल साहब, तुसें बड़ा मान बधाया ऐ साढ़े इस प्रयास दा और साढ़ी इस सोच दा, और बड़ी बड्डी टीम एह्दे पिच्छे कम्म करा करदी ऐ, और टीम ऐ सारी दर्शक जेह्ड़े कि इसलै आखदे न कि निरंतर इस कार्यक्रम गी दिक्खा करदे न और अपने कमेंट्स दे कन्नै इसी सजा करदे न, क्योंकि अस इस कार्यक्रम गी कोई एडिट नहीं करदे हैं। सिद्धी और टकोह्दी गल्ल कत्थ जेह्ड़ी ऐ ओह् साढ़े दर्शकें तक पुजदी ऐ। ओह्दे बिच तुसें अज्ज आनियै बड़ा मान साढ़ा बधाया। अस बी तुसेंगी विश्वास दिन्ने आं कि इस कारवां गी अस रुकन नहीं देगे। नित ध्याड़ै इक बेहतरीन शख्सियत दे कन्नै इक बेहतरीन साक्षात्कार जेह्ड़ा ऐ अपने दर्शकें तक दा पजागे। ते सर, हून इ'नें अक्खरें दे कन्नै गै लैने आं इजाजत अपने सारे डोगरी प्रेमियें दे कोला दा। अगले भाग 265 दे विच कोई होर शख्सियत, कोई होर हस्ती जिसने मां बोली डोगरी दा झंडा बुलंद करियै जां किसे किस्म दी समाज सेवा करियै जेह्ड़े अपना कर्तव्य नभा करदे होङन, उ'नेंगी इस मंच दे उप्पर लेइयै औगे, उं'दे जीवन दा संघर्ष, परिश्रम, मेहनत तुं'दे कन्नै सांझा करगे। उल्ले तक मिगी संदीप खजूरिया गी और प्रसिद्ध समाज सेवक, वरिष्ठ पत्रकार, विशेषज्ञ डुग्गर संस्कृति श्रीमान जोरावर सिंह जम्वाल साहब गी देओ इजाजत। जय हिंद, जय डुग्गर, जय मां बोली डोगरी।